तो अच्छा भी खुल जाया, मर के काम है। अरे कुत्ते, कड़े जा रहा था तू? एक तो माँ बड़सर बोल्या करे। बड़सर के, मैं छोह में आ रही हूँ, सारे टोह लिया। तेरे ताऊ की बैठक में टोह आई, उनका रात जोहर का टोह आई। बता, जड़े तेरे ठिकाणे थे, उड़े सारे जा आए। तू नू बता। अरे ये के ठा रे भाई? इसने तो बाद में बताऊंगा। हाँ। तू मन्ने कुत्ता कह के खुद ने कह है। कोई नहीं, ये तो मेरा लाड प्यार का मेरा बेटा। हाँ, तो लाड प्यार। हाँ। के बारे पड़ोसी सुना है, कोई कोनी सुना था, मन्ने जद कहा था, तेरी ताई धोरै तो मैं कद्दे भी कोनी कहूँ, मेरा लाडला बेटा कहूँ। कड़े जा रहा था, बता दे। फार्म भर के आया हूँ, फार्म लिकड़ रहे थे। और कित जा सकूं हूँ मैं, नू अरे बेटा, ये फार्म भरे भरे जावे, ये उल्टे भी आवेंगे के तेरे नाम के? उल्टे माँ, एक बात बता, तो किस्मत में होगी नौकरी, तो वो काम भी हो जाएगा। अरे थारी किस्मत कड़े पड़ के सोगी, तेरे तो पाछे तो भी पढ़ पढ़ के कोई सेक्रेटरी लग गया, कोई मास्टर लग गया, कोई पटवारी। अरे बेटा, कौन सी कमी रह गई थी? तेरे तो नंबर भी घणे आ रहे हैं। ए माँ, किस्मत में होगी तो मिल जाएगी, क्या है सोच करनी है? मेरे बाबू का घाटा सै क्याहें का? अरे बाबू का तो के है, हैं? बाबू की तो उम्र टिपगी खेत में, थारी कोन टिपदी। मैं न्यू सोचूं थी, नौकरी लाग जांदे ना तो जिंदगी सुधर जांदी बेटा, कुछ कोन धरया इन खेतां में। बाबू का क्यां तै कोनी, सारा सौदा बाबू का सै इबे तो। अर नू बता, मन्ने क्यां तै टोंदी हांडै है तू? तन्ने न्यू टोंदी हांडूं थी, माँ रोटड़ी खा लिया रे, हैं? के कसूती गर्मी पड़ै ना, तू यो अंगोछा ले रहा। अरे एक काम ही नहीं कर ले रे माँ। हैं? गैल थाली में घाल ले लिया और जड़े भी मिलो रोड़े दे इधर थाली। देख ले, के मजाक करे। एक तो मन्ने थारी सोच रहवै, ताम मेरे गेले मजाक करे जाओ। आ जा। ले सर पर टेक ले, मर जाए गर्मी। मैं तो लतड़ा ओढ़ रही हूँ, तू टेक ले, तन्ने लाग जाए गर्मी। आलू तो कट गए, आटा मैं लगा दूंगी। ठीक सै, तू इतने सब्जी छोंक दिए। ठीक सै। और माँ आती होगी, मैं बोली बुला के ले आऊँ, फिर जेठ ने बुलाने जा रही हूँ। आने वाली होगी फिर तो। और वो किधर जा रहा है? सब्जी को मन नहीं लगी। माँ इब छोंक देगी, आटा मैं लगा दूंगी। एक बात बता माँ, मेरे गेल खसी बांट रही थी, रोटी खा ले, रोटी खा ले, टोंदी हांडूं। पूरा इनका साग ही कोन कट्या है। हाँ, सच्ची हाँ। रोज बासी टिकड़े खावे है, हैं? खेत में ले जाए, वो बासी, खेत में आके खाओ, जद बासी। मैं आज इब लगू रे फिरे था, मैं टोह जाऊंगी, इतने या सब्जी बना देगी और या रोटी कोई। हिसाब में सरकारी को लाग रहा माँ। ये बढ़ जाएगी 20 मिनट। सरकारी कोनी खाण जाणा है ताती, हैं? जमींदार ताती कोनी खाण जाणदे। ये कोनी बात सही लगदी भाई मन्ने। माँ, कोई बात नहीं, इब बन जाएगी बस रोटी सब्जी, इब करता हूँ तैयार। अरे ये तो रायता खा के राजी। कोई बात दही में प्याज और जीरा का छिमकण लगा के, बढ़िया रहेगा, गर्मी है, ठंडा भी रहेगा। हाँ, ठीक सै माँ। हाँ। माँ, बाबू कोन खांदा दही। फिर या सब्जी और के भातिया खातर बनाओ हो? तो हमें तो हमें बूढ़ी तो हो रही, दिमाग थारे में चढ़े कोनी। माँ, बाबू खातर रायता बना देंगे। बाबू ए बाबू, हाँ? बाबू रायता तो खांदा कोनी, जदे तो सब्जी बनावां हां। तू भी ना बावली होली, कदे तो नू आलू कोन खाओ, कदे रायता कोन खावे, देखिए माँ। दाल कोनी खांदा। इसका जी चालो ने कि मैं कोनी देवे। ओ मत बेरा की ये खावे है। वो तो चूरमा खाओगा और वो माँ बना दूंगी तब रोटी से। माँ, चूरमा तो तू ही बनाइए, स्वाद बनावे, थोड़ा सा मेरे खातर भी बना दिए। माँ, मेरे खातर भी थोड़ा सा चूर दी चूरमा। मैं के तेरे बाबू ने एकला ने चूरमा चूर के दिया करूं, बना जद सारा खातर चूरमा चूरिया करूं, हैं? इस घर में खाण का टोटा कोनी, अकल का टोटा है। ए, ठीक सै माँ। माँ तो एक काम करिए, हाँ। चूरमा बना तो मेरा ही बना दिए। हम दोनों बेबे, यो लाड लाड़ा तो आजकल रहने देना है, हैं? साली कह दिया करे, क्यों बहू वाला संकट कर रहा कितने दिनों? ठीक सै, वो तो कोई बात नहीं, मेरा ही बना दिए तो चूरमा। माँ। हे भगवान, तेरा कोनी बनाती, रोटियां का बनाऊंगी, रावत सा घी घेर का बनाऊंगी। माँ। सारे बेबूते होंदे जावे, हैं? वकील का कोर्स कर रहा है, बोलने का बेरा कोनी। सुन, गुड़ का मत बनाइए, खांड का बना लिए, वो अच्छा लागे मन्ने। ए बे, तेरा सुसरा खाओगा गुड़ का, और गुड़ का बनाएगा, सारे ने खाना है। मैं कोनी खाऊं फिर, मैं तो ए खांड माँ, इसकी दो रोटी चीनी में चूर दिए। चीनी में ना खाऊं बेबे मैं। खांड में। हाँ, और माँ, घी ना घणा सारा घेर लियो और बस दो रोटियां चूरिए। ए माँ, घी में नवा दे इसने। प्या दूं इतना। वो पीपा हो दे वो पड़ा। और माँ, सब्जी मैं बनाऊं, जमा स्वाद बनाऊंगी। सब्जी तो तू स्वाद बना बेरा है, रोटी तू सुथरी पो, जा कर लो। ठीक सै माँ। खा लिए तेरे बोर्ड ने, इस चार्जर ने। कुइया तो तार की धर दिया कर इसने। फिर क्या हो गया तू? फिर क्या हो गया? हर टेम इस खाट पे पावै सै। हाँ, कोई बात नहीं। रोटी खा ली? हाँ, खा ली। कुकर राजी होगी, पूछे, घाल के दी थी? बना के धर तो राखी है, घाल के तो खा ही सको हो आप। वे तो बासी हो ली होंगी, तने बेरा मैं ताती खाया करूँ। इब तो बणाई थी, इसी पहले ठंडी भी होगी वे। और के होगी होंगी ठंडी, इब रह रह के 12 बज रहे हैं, तन्ने भी इबे लागे है। तू सारा दिन घरां रहवे है, तन्ने कोन बेरा लागदा के तक के टेम हो गया। बार पे पूछा कर, खेत में जावां और घर का घणा काम हो जाए है। फिर काम तो करना ही पड़ेगा, शान दिखाओ, हम घर का करण लाग रहे हैं रे। तो हम शान कोन दिखांदे, हम न्यू कहां कम तै कम काम करके आवां, सुथरी ढाल टूक तो पा जा। तो बणा तो राखी है, कही तो थी आप तो घाल दूं, जब तो नाटगे के बिना खाऊं, बार बार ली हांडी जाऊं किस थाली ने। ठीक सै ना हांडे, मेरे रोटियां बणा रोया कर टेम। रोटियां बणा रोया कर। वाह बात, आपने तो बस बहाने चाहिए लड़ाई करने के। अरे ना लड़े तो ताती ना होवे, किमे तो गर्मी न्यू होए सै, किमे तू ताती हो जाए है, तेरा है ना बेरा। हाँ, ठीक सै, न्यू बताओ, फार्म लिकड़ रहे थे, भर के आए थे के? भरे थे फार्म तो। कद भर के आए थे? परसों शाम ने गया था मैं। ठीक सै। और 2-3 घंटे पढ़ लिया करो, के बेरा कितने नंबर पड़े जा। पड़ जाएगा तो, न्यू पाछे लागी किमे कोनी होया करे, किस्मत की बात होया करे सारी। अगर भगवान ने किस्मत में नौकरी लिख राखी हो तो लाग जाएगा, ना फिर अपन बल्ले बल्ले। किस्मत सिर्फ 1% होवे है और खुद की जो मेहनत होवे, 99% होवे है। हाँ, किमे कोनी होंदी। तन्ने बेरा के बेमाता ना आगे तै लिख के भेजे है, जो बालक पैदा हो, उसकी पूरी किस्मत लिख दे हैं इस पे। हाँ। नौकरी सै के, के करना, के काम, पूरा बायोडाटा तैयार कर दे हैं। खुद ने ज्ञान है बस, इन बातां का बड़ा ज्ञान है, और काम में ज्ञान कोनी है ना? ना, और मेरे काम तो तू करके आवे है। कोई बात नहीं, ठीक सै, रोटी घाल दूं, रोटी खा लियो। हाँ, इब कोन खांदा मैं, इब आंदी मन्ने चाय पी ली, मम्मी ने चाय बना रखी थी, तो पी तो ली। चाय पीने की जरूरी है इतनी गर्मी में, कौन पीवे चाय? तन्ने बेरा कोन के, अपना हरियाणवी में एक कहावत सै, गर्मी ने गर्मी मारया करे। एक तो माँ अर एक आप, दोनों के दोनों चाय के तो कसूते बैरी हो रहे हो। सब दिन चाय, सब दिन चाय। ये चाय तो पी है, जहर थोड़ी न खाया है। अच्छा चलो न्यू बताओ, शेक बना दूं, बनाना शेक? अरे इबे किमे ना बनाओ तू। तो इबे तो न्यू कहते खेत में तो आया हूँ, भूख लग रही है, आपकी बात समझ कोनी आवे। ठीक सै, खाओ जब खा लियो। शान मैं न्यू कहूं थी, मेरे सूट सारे खराब हो गए, मैंने दो तीन सूट लेके आने हैं। तू माँ ने बता दे। माँ न्यू कहूं थी, तम बाजार में जाओ जब ले आइयो। तो मैं थोड़ी ना लेके आऊंगा यार, किसी बात करे है? गर्मी कितनी हो रही है, माँ बोली चले जाइयो दोनों बाइक पर ले आइयो। तो बाइक पर ताती लू कितनी चाल रही है, न्यू बेरा है? फिर सांझ ने चाल पड़ांगे के। सांझ ने खेत का काम बतेरा हो सै, माँ ने ले जा तू। बस वो ही काम दिखे खेत का, अगर किमे काम कह दूं मैं, न्यू कह दे, माँ गेला चली जाइए। फिर के बात होगी, माँ बाहर गई है? फिर कदे तो आप भी चाल्या करो। मेरे जाए तक में न्यारे काम होंदे हैं तो मैं चाल पड़ूंगा। अगला फ्री में तो देगा कोनी, रुपये तो उतने ही लेगा। ठीक सै, सारे हाण न्यू ही करी जाओ। अमित ने, प्रीति ने सारी चीज दवा दवा के ले आओगा। अच्छा, तो तेरा या जलन हो रही है, उसने दुआ दुआ के ले आवा है। फिर आप बार बार न्यू कह दो, माँ गेला फलाना काम न्यू ल्याणा है, माँ गेला चली जाइए, माँ गेला चली जाइए। चाल पड़ांगे तो टेम सा लागण दे। ठीक सै, हाँ सच्ची, आप जावां तो गए मार्केट में। हाँ। और वे ना फार्म लिकड़ रहे हैं, वे भरवाने थे। क्यां के फार्म भरेगी तू? इब उसके एसएससी जीडी के फार्म लिकड़ रहे हैं। अरे तेरा भला हो जाए, आड़े मन्ने आधी उम्र गाळ दी फार्म भर भर की, मेरा तो किते सूत बैठा है कोनी है, तू लाग गई मास्टरनी, बता। फिर मन्ने इसकी पढ़ाई कर राखी है और वा न्यू जाओगी, फिर किते तुक्का बैठ जाएगा। तुक्का यो ही सै, अपना घर आ रहा है, घर का काम कर, घर ने संभाल ले। म्हारे बहू छोरी है ना, बाहर काम करण कोन जाया करती। अब समझण क्यों कोन लाग रही? मैं समझण लाग रहा हूँ यार, जदे तन्ने कहूँ हूँ। फार्म में तो भरवाना चाहिए, तो किस्मत की बात सै, लागण की ना लागण की। तो न्यू करिए, सूट लेण माँ गेला जाइए। क्यों? हाँ तो मतलब बेरा तो इब लग गया है ना, या बात क्या तो घुमाण लाग रही थी, सूटां का तो बहाना था, असली बात तो इब बताई है तन्ने। तो इब ना मेरी फ्रेंड ने मेरे धोरे इब लिंक भेजा था, न्यू री तू फार्म भरवा लिए, तन्ने अच्छी वो। इसी ये बात तेरी फ्रेंड बेहूदी है। अरे गाम में है ना, जिक्र मत करवावे, तो वह फलाना के छोरे की बहू बाहर जावे सै नौकरी करण और उसकी कमाई खावे है। कोई कोनी बात बनांदा आजकल, सब वो हो रहे हैं। देख, आज का दौर बदल रहा है। मेरी नौकरी लाग गई तो ठीक सै, ना लाग गई तो मैं खेती करण लाग रहा हूँ। तू भूखी मरे कोनी। फिर नौकरी लाग जाऊंगी, इसमें के गलत हो जाएगा? जद करनी है कोनी यार, कोई बहम हो एक ही चीज ना रट के बैठ जा। क्यों कोन करनी? आप तो इनकी सोच पे चाले जाइयो लोगां की। सोचना तो पड़ै है, यो समाज सै ना, इसके गेल्यां रह के चालना पड़ेगा, इस तै आगे कोन चाल सकते आपां। कौन से दौर में जीण लाग रहे हो? सोच बदलोगे ना, यो समाज अपने आप बदल जाएगा। बहम है यो तेरा, पर इस बहम ने जितना जल्दी काट देगी, उतना अच्छा रहोगा, तेरे खातर भी और घर के खातर भी। बाहरले तो जब कहेंगे ना, जब घर के साथ देवेंगे। मैं थोड़ी देर उरा बैठा था ना, सुहांदा कोनी। नू कहंदी, उठ के बाहर चल्या जा, तो वा बता दे। मेरी बात तो सारी गोली बरगी लागे है, जदे खड़ा होके बाहर ने चल जा है। मन्ने तो गोली ते ही भुंडी लागे। फिर तेरे नू कोन समझ में आंदी, मैं कितनी देर होगी तेरे डांटण लाग रहा हूँ। फिर क्यों ब्याह करवाया था, जब सुननी ए ना थी तने? तो मन्ने ब्याह नू कोन करवाया था अक तू नौकरी करण बाहर जाएगी, या बात लिखत में हो रही है? फिर मैंने पढ़ाई कर रखी है, यूं वेस्ट जाओगी। अरे ठीक सै, पढ़ाई तने कर रखी है भाई, वो नौकरी करना कोई जरूरी थोड़ा ना हो है। मेरा सपना था नौकरी लागना। तो या बात ब्याह तै पहला बताओ रे, वो मामी देखा रिश्ता करा अर ना करा रे। मेरे पापा और ने बताई थी, बाबू तई। बाबू इतना बावला कोनी, ठीक सै। रहण दो, इब आप हाँ कोन भर दे, बाबू ने तो बात का बेरा ही था। देख, थोड़ी देर सो लेण दे। रात में जुकाम की भी शिकायत सी लग है। फिर दवाई ले लो, जुकाम की शिकायत सै तो। तू थोड़ी देर मुंह ना बंद करेगी ना, तो मेरा आप ही आराम हो जाएगा। ठीक सै? ठीक सै, मेरी बात कद गोला था, अपनी अपनी सुनाई जाएगा। सोण देगी बे, सर में दर्द करके मानेगी। हाय पूजा, के करा है? ये कपड़े धोऊंगी माँ। हाँ, सवेरे सवेरे धो लिया करो, गर्मी होगी, रहण दे, सांझ का धो ली। माँ, लाइट कित थी सवेरे सवेरे, अरे इब लाइट आई है, मैंने सोचा काढ दूं ये, फिर वो कोई दिक्कत हो रही होगी, लाइट तो रहा कर, आज जे कोन थी, अर सांझ लग रहेगी, सांझ ने धो लिए बेटी। माँ, खेत में पहन के एक भी लत्ते कोन रह रहे, तने बेरा है, सिर पर चढ़ जाएगा फिर। सिर पर तो चढ़ जाएगा, फिर न्यू ज्ञान करिए, नहान घर के भीतर ला लिए वे मशीन, बाहर घाम है, तू बीमार पड़ गई ना, तो आड़ा मुश्किल हो जाएगी, मेरे कोन बने इतना काम। ए माँ, कोनी होंदी बीमार, घंटे में किमे कोनी बिगड़े। हाँ, गर्मी इसी कसूती है, फिर चढ़वाया जाइयो ग्लूकोज। ठीक सै, मैं उसमें बाथरूम में भीतर लगा लूँ मशीन। हाँ, उड़े धो लिए। हाँ। अरे, के नाम, तेरे ससुरे के भी पड़े थे, उड़े धोती कुर्ता उठा ल्याई थी। वे तो मैंने मशीन में गेर रखे सारे, और ये तारण आई थी मैं। तेरे ससुरे की धोती न्यारी धो दिया कर बेटी, न्यू हर रंग कोन चढ़ाइए रंग बिरंगे। माँ, मैं तेरे तै घणी समझदार हूँ, और वे न्यारे धोऊँ सारे। और अपने न्यारे धोया कर, माणसां के न्यारे धोया कर बेटी। माँ, तेरे कहने तै पहला ही मैं काम तैयार रखूँ। फिर तो ठीक है। रोटी खा ली कितना? रोटी माँ कित खाई है, खाऊंगी। पहली रोटी खा लेंदी, यो तो घणी देर का काम सै। माँ, मैं सोचूं थी लासी ठंडी हो जागी, इब लाइट आई सै, मैंने फ्रिज में धरी है। बिजली बिना सारे काम वारी हो गया। हम भी तो पहली लुगाई थी, बिना बिजली हम सारे काम कर देंदी। फिर माँ भी इसी एक टाइम रोटी खाऊं सूं, और वे लासी के बिना अच्छी को चलो, या बात तो ठीक है, लासी ठंडी। माँ, मैं नू कहूँ थी, मैंने ना फार्म भरवाने थे, तो मेरे गेला चल पड़ेगी तू? फार्म भरवाने थे? चल तो पड़ूंगी, फिर क्यां के फार्म सै? माँ, वे जीडी के फार्म लिकड़ रहे सै, और मैंने तैयारी कर रखी थी उनकी, पर तेरा बेटा तो नाट गया। ए, नाट गया क्यों? मैं कहूंगी उसने, वो आप भी भरया होगा फार्म, छोरियां के भी लिकड़ रहे होंगे, जो थारे लिकड़ रहे हैं छोरियां के। ना माँ, तू इब ना कहिए, मैंने पूछी थी, और जब नाट गया, और तू और कहोगी ना, छो में आ जाएगा। ए बे, यो भी बेरा ना दिन भर, दिन भर किसा होंदा जावे है, हैं? न्यू तो सोचा कोनी उसने, ले चाल मैं भरवा आऊंगा फार्म, मन्ने इसा बेरा बे, गेला चाल पड़ूंगी देख तेरे। माँ, फार्म मैं अपने आप भरवा दूंगी, बस तू मेरे गेला चाल पड़िए। और उसके दिमाग का तो तने बेरा है जिसा। ले, दुनिया की बहू छोरी नौकरी करे है, हैं? के मेरा बैठ जा सूत है, या कोई सी माड़ी बात सै? माँ, वो समाज गेला चाले सै, समाज में ऐसा किमे लिख भी को राख्या भी छोरी लुगाई नौकरी ना कर सकती। तेरा सुसरा और ये मेरा आले और इस गांव के ये नी सोचन, लुगाई तो बस रोटी पाउण की और गोबर थापण की बनाई है, लुगाई नौकरी कोनी करे, हैं? नू बोल्या, माँ, तेरे बाबू ने और पहला तो कही है कोनी भी म्हारी छोरी आगे जाके नौकरी करेगी, पढ़ेगी। ए, ब्याह की सारे साचे हों, हैं? नू का कही थी, वो निभा रहा है, हैं? मेरे बाबू ने नू कहा, जब पंडित ने तो कही होगी कि मैं भी काम करेगा, कोनी करे, हैं? गएड़ा, नाटिया बैठ दनी। वे वचन कितना याद रहो थे माँ, रोज कि मैं काम कह दूं ना, वो अगला को कोनी याद रहंदा। ए, छोड़ उसने, और उसका आगे क्या न बताना है, हैं, कि तेरे कागज पत्तर हो, है ना, वो लेके चाल पड़िए, एक आधा काम और रहा अपन बाजार में, वो भी कर आवांगे। और जगह दा सूट साट ल्याणा तो ले आइए। रोज रोज गर्मी में हांड्या कोन जावे। ठीक सै माँ, मैं उसने कहूँ थी, न्यू बोला ना, माँ के गेल्यां ही चल जाइए, तेरे गेल्यां जाण का कोई फायदा कोनी। ले आऊंगी, मेरी भी चप्पल टूट रही है, तेरी भी चप्पल भी ले आऊंगी, सूट भी ले आऊंगी, तू फार्म भरेगी। ठीक सै। अरे माँ, धो ले लत्तड़े। ठीक है। और उसने भी पूछ लिए प्रीति ने, किमे ल्याणा हो तो उसका। पूछ ल्यांगे, चालांगे जद। ठीक सै। हाँ, ठीक। अमित की माँ, क्या बड़ रही है? ले। ये लत्तड़े ने भे के राख्या करो। ठंडा पीणा है तो फ्रिज रह्या। आ फ्रिज का कोनी, बासण का पाणी ए होड़ हो सके। हाँ, तू तो मेरी बीमारी पड़वा लो, फ्रिज का पाणी पी पी राखै खसखस। पहलड़े जमाने में घुस्या रहे, यही बाला में आइए ना तू, ये बाला में क्या नहाणा है? हाँ, नहाणा है। ये बंडे तो रे, आड़े फ्रिज बता। अमित कित नै जा रह्या है? आड़े है। वो कोटा बटन लाग रहा है। हाँ। आपणे भी लियांदा। हाँ, कुर्सी लेके बैठा है अभी तो। ले टाल कर दूंगा। बैठ जा, बैठ जा, मन्ने बात करनी। मन आया हूँ बाहर तै, पैर दुखे सै। फिर कोई काम जाके है, न्यू हांडे जा पंचायतड़िया में। ले, वो काम कोनी। अरे गाम राम में रह के तो सारे काम करने पड़ेंगे। घर का काम कोनी, वो बाहर का काम है। घर के तो टोंदे हांडे जाओ, बाट देखे जाओ। बाहर का कोनी, गाम राम अपणा ही सही। अर गाम के भाईचारे बिना काम नी चाल्या करता आदमी का। ओ भाईचारा है, रिश्तेदारां की भी सुणेगा। मेरी भतीजी का फोन आया था। हाँ। न्यू कहती, "बुआ, आज मैं आ रही हूँ आड़े।" फिर तेरी भतीजी का फोन आया था तो मन्ने क्यों बताणा लाग रही है? जाणा तन्ने है, हैं? फोन तेरी भतीजी का आ रहा है। इब तू अपणे मन ने समझा, तन्ने जाणा सै, टाल करणी है। जाणा है जदे तो बताऊंगी, भाड़ा दे दे, बिना भाड़ा जाऊंगी। मिलण तो वो आड़े भी आ जा, फिर उसने पथरी का ऑपरेशन करा रख्या है, उसने आणा कोनी आड़े। अच्छा, पथरी का ऑपरेशन करा ले जी, तराण सै, रिश्तेदारियां मानते जानते कोनी है। आण कोनी तो कुकर आवेगी? ले गाड़ी में बैठ के आओगी। भेज दे फिर गाड़ी, बटेऊ गाड़ी मोड़ तो छोड़ गया, अरे कौन छोड़ण आओगा? चोखा भाई। फालतू की बात। वो तेरे भतीजे उन डेले हांडा होगा, किस दिन काम आओगे? अच्छा, मन्ने नहीं जाणा, ये बस किस दिन काम आऊंगी। रोड पे चलना री, मन्ने तो हैप्पी कार्ड भी बनवा रख्या है, पीसे तो मैं न्यू मांगू थी, बाकी मैं पल्ला ले जाऊंगी। अच्छा। हाँ। अरे एक बात और थी, चल उन आली तो देखी जाओगी, जाऊंगी जद मैं तन्ने और भी बता दूं। या बहू कहवे थी। बहू? प्रदीप आली बहू, न्यू कहती, माँ, फार्म फूरम से लिकड़ रहे नौकरी के। अच्छा, अच्छा। हाँ, और वह भरने हैं। फिर मखा भरया बेबे, प्रदीप ने ले जा, न्यू बोली यो तो नाट गया। फिर मखा इबे, न्यू बोली तू चाल गेल। फिर चली जाता है, के बात है, बालक नौकरी लाग जाता, अच्छी बात है। तेरी सोच है, मेरी सोच है। प्रदीप बेरा के बोल्या, बोल्या म्हारा लुगाइयां की कमाई कोनी खाया करें, बहू के सिर पर चढ़ गया। माँ बेहुदा है, उसने तो न्यू कोनी बेरा जमाना कड़े तै कड़े जा रहा है। ये भी यार भारत पाकिस्तान का रोला मचा है, इसमें वो छोरी देख कितनी खबर आऊं है। सारा ये नाम उसका, मन्ने तो उसका नाम भी कोनी आंदा। ले, नाम तन्ने कोनी हुआ, कल्पना चावला कड़े जाली थी, उसका नाम याद है मेरे तो। ये भी वो रोला मचा ना, इसमें वो लड़ाई वाली जात चलाई उसने, गोली चलाए हैं, बोल। फिर? लुगाई तो बेरा ना कितने कित जाली। फिर माणसां तो कम रह रही है लुगाई, पढ़ाई लिखाई आगे से। यो इसकी या सोच है, तेरी माँ की ढाल, लुगाई तो बस घर के काम करण खातर बनाई है, बाहर जाओगे तो माणसां की बेइज्जती हो जाएगी। किमे बेइज्जती कोनी। हैं? आजकल तो लुगाई आदमी साथ चल रही है। फिर मैं तो तेरा आगे न्यू जिक्रा करूं, माँ कदे तू भी प्रदीप की ढाल कदे, माँ ना कोनी नौकरी करानी बहू। ओ बहू ने ले जा, गाम अड्डे पे भरे फार्म। मैं सोचूं थी तू शाम बिक जावा, एक दो काम और भी थे हमने, गेले फार्म भर आंदी बहू। बात तो या है ना, अगर मन्ने तू शाम जाणा है, न्यू कह, बहू के फार्म क्यों बहाना मारा है, एक दो सूट ले आऊंगी और जलेबी खा आऊंगी तू शाम में। देख ले। क्यों तेरा मीठे ने तेरा जीभ डंक मारे जा है? जलेबी तो मैं आड़े भी मंगा लूंगी, सूटां की दुकान गांव में भी है। मेन काम तो देख फार्म आला है, ऊंचे की में कहे जा तू। तो मेन काम फार्म आला है तो करे ने, इबे ले जा बहू ने। फिर अड्डे बाड़े निरे मलंग बैठे रहे हैं, हैं? सात घड़ी जब बहू ने बैठना पड़ गया तो शर्म की बात है। ओड़े तू शाम कोई जाने कोई ना जाने। अच्छा, बस में बैठ के जाएगी जी, तू मलंग कोन दिखते अड्डे पे? धोरे बैठ के जाऊंगी, कूणी मारूं, आंख देख उसकी आंख फोड़ दूं, बहू कानी न्यू, हमें किसे ते डरते भी कोनी। अपना आपा ठीक होना चाहिए, दूसरा चीज खराब हो पड़ा रहेगा, किमे नहीं बिगाड़ सकता कोई किसी का। स्याणा, आड़े निरे बेवड़े बैठे रहे हैं उस सेंटर आला की दुकान आगे, हैं? ठीक सै। मान्या करे। मने बेरा तने तू शाम जाना है, चली जाइए और भरवाइए उस बहू का फार्म। फिर पीसे पैसे ले जाऊं क्या अलमारी में? अरे पैसे तो ले जाइए, मैंने बताऊं, छोटली बहू का भी भरवा दे, बेरा कोनी कुण सी की किस्मत जाग जा। उसका आगे तो मन्ने जिक्रा कोनी करया। माँ, उसने तो मैं न्यू पूछूं थी कि मैं सामान ल्याणा हो तो ल्या द्यांगे। एक बात बताऊं तने? हाँ। काल न्यू कह देंगे अक या सासू रांड है ना, या दो बात कर रही है बहू में। सासू रांड कोनी कर रही, बहू ने आप कहा मेरे आगे, बोली माँ फार्म वा कहोगी तो उसके भरा दूंगी। तो वा भी पढ़ रही सै, उन गेल क्यों छोड़े, के बेरा कौन से बालक की किस्मत जाग जाए। पूछ लूंगी, ले जाऊंगी। पूछणा के सै, ले जाइए अर दोनों के भरवाया। ठीक है, मैं सांग कानी जाके आऊं, थारे घेर कानी, कदे वो गाम में खड़ी हो। इब आया हूँ, इतनी भैंसा कानी चला जाऊंगा। 2 मिनट मन्ने बैठक में गोड्डी मत मोड़ दियो पंखे नीचे। आराम कर। जाना, देख आऊंगा तेरी भैंस। ठीक है, बांध के आऊंगा छाया, मन्ने बेरा गाम में पाऊंगी। माणस तेरा तसल्ली थोड़ी हो, मैं एक बार ना उन्हें खोला बंदी कर ली इतने। जावे तो है, बस सौ सुणा के जावे है, हैं? लाइट के क्या आग लाग? माँ। हाँ। माँ, एक खुशखबरी की बात सै। के खुशखबरी रे? तू न्यू ना डराया कर अमित मन्ने। तो बैठ जा। खुशखबरी डराण की थोड़ी ना होया कर माँ। माँ, के? भाभी, तू डाकखाने में ना बड्डी अफसर लाग गी। हैं? हाँ। साची कहवे सै? हाँ। अरे माँ। वो के हो है? डाकखाना के हो है, जो चिट्ठी पत्री दे के जाया करै, उसमें ना बड्डी अफसर सै, इसके नीचे ना घणे वर्कर काम करेंगे माँ। फिर आड़ै अपणा गाम में? गाम में कोनी, बड्डे शहरां में, ये तो छोटे मोटे हैं। शहरां में भी हो हैं ये? कंप्यूटर पर बैठ के काम करेगी, किम्मे काम करण की जरूरत कोनी, बस उसे पर बताओगी उन नारो, अगले आप करेंगे। हाय मेरी बेटी, देख्या है? प्रदीप कह था, के लागेगी, न्यू को बन जाएगी, फलाण होगी, धिकड़ होगी, देख ले। सीधी नी तो है, हैं? न्यू कहा करें, हिम्मत का राम हिमाती हो, हिम्मत कोनी हारी, अर नहीं सीधी थी। के बात करण लाग रही हो माँ? बता इसने के लागी है, मेरे तो याद नहीं। अमित ए बता देगा माँ। बता रे। डाकखाने में बड्डी अफसर बन गई। हैं, सच्ची? हाँ, प्रीति। कद का ज्वाइनिंग लेटर? 27 मई ने करनी है प्रीति ज्वाइनिंग। बेबे, 27 मई ने? आज 17 तारीख तो हो ही गई, 10 दिन रह रहे हैं बस। देख माँ, मैं तन्ने कहूँ थी ना, मेहनत का फल जरूर मिला करे। अरे माँ, पूरा गांव राम में चर्चा हो रही है, न्यू कह लक्खी का बहू उसमें लाग गई, पोस्ट ऑफिस में लाग गई। तो चर्चा की तो बातें है भाई, के सब लागे हैं। अरे माँ, अपणा गाम में तो कोई को लाग रही। ये फार्म भरा नहीं इसने के सोच के भरया था, यो भरया था, इसे में लाग गई। अब तमने म्हारा का जिक्र ही कोन कर राख्या इस बात का। जिक्र के करे? बेबे ने भरना था, वो दिया पर। जिक्र के, वो प्रदीप तो उतने नाटै था, जड़ा था, हमने तो बताया कोनी, आज बेरा ही पटेगा उसने। हाँ, उसे चेट। और वो न्यू कह था, मन्ने तो जान के फार्म भर लिए, कड़िए नहीं लागे भी, नहीं वो फार्म भरा, कोनी भरता। माँ, मैंने पहले ही तैयारी कर रखी थी इन पेपरां की। हाँ, तैयारी। मम्मी तो कह थी माँ कि लुगाई काम ना करया करे बाहर का, घर का झाड़ू पोछा करती सुथरी रहा करे। हाँ, हाँ, कम है, बड्यां की। माँ, या पुराणी सोच हो सै। आज टेम अलग सै। मेरी सोच कोनी। मैं तो राजी, नौकरी लागी, मैं आप फार्म भरवा के आई थी। इसी मेरी माड़ी सोच हो अर तो मैं नाट जाऊं अर इसने। ठीक सै माँ, हमने दूसरां का के करना है, तू राजी होनी चाहिए बस। फिर आज इब के बांडां, रसगुल्ले बांडां के लाडू बांडां, न्यू बता। किमे ले आओ माँ। मैं खीर और हलवा बना लूंगी और चूरमा बना लूंगी। वो तो घर घर के खां बेटी, बाहर नौकरी का ही बेरा पटेगा सबने, ई बाण लाग जाएंगे लुगाई तो, आए थारा बहू नौकरी लागी, मीठा मुंह करा। रसगुल्ले ले आवांगे फिर। एक रसगुल्ले के 2 किलो ले आवांगे। हाँ, 5 किलो तो क्या होगा माँ? माँ, जिद भी लोग कहण लाग रहे थे, उन अखबार अखबूर पढ़े और वो बताण लाग रहे थे, बोले भाई हम पार्टी लेण आवांगे। अमित, तू एक काम करिए, एक पीपा ले आइए, ठीक सै? हाँ, न्यू है, दो दो रसगुल्ले दे द्यांगे, बड्डा प्रोग्राम फेर कर ल्यांगे भाई, उदन या जावेगी। हाँ। ठीक सै माँ, न्यू चाहे तनख्वाह मिले उदन करया करे, न्यू लोगां का के, लोग तो खाण के हों और बात बढ़ाण के हों। अरे मेरा भाई कड़ै जा रहा है, उसने भी तो दो यार खुशखबरी। कित जा रहे? खेत में जा रहे? पूरा था वो, खेत में तो आ गया था माँ। आ गया, सुत्या तो नहीं है? बैठक में होगा। होगा। कमरे में है। हाँ। इसी नींद आ रही, इतना रोला करे, आ जा, उठता हो। प्रदीप भाई। सुत्या रहने दे रे। सुनो के? माँ, सो तो रोजे ने है। कोई बात नहीं दे रे। या बता देंगे, मैं बता दूंगी, वो न्यारी पूछेगा। अच्छा, हाँ, बड़ा गई तो हमें किस पे हाँ, इबे तो एक रामायण हो गई एक किस्म की। और इब कड़ै जावेगी, हैं? कितने दिनां में आया करेगी, हैं? माँ की चमची है, इबे तो घणी रामायण छेड़नी बाकी रह रही है। बेबे, चल, हाँ। कित है ऑफिस? अरे, ऑफिस। भ्याणी। भ्याणी? हाँ। कोई नहीं, एक बारी तो अपना हलवा और पूरी बना ले। और तू भाई मिठाई का मैं ले आऊं तुम्हारा मोटरसाइकिल। ये तो बहुत खुशी की बात है, बहुत दिनां बाद खुशी आई है। इतनी खुशी तो थारे ब्याह में हुई थी, इतनी खुशी। सारा टोह आया, तू आड़ै कासणां लाग रही है। मैं तो खुड़ खुड़ सुणी है जद आया हूँ। के बात है? और घर में कोई कोनी कासण मांजणिया? घर ना, बहू तो ड्यूटी पे गई। अरे बहू तो एक और भी तो सै। वा घरे कोनी। घरे कोनी? हाँ। यो कौन सा मतलब होया? काम तो एकदम सारा करया करती। करया करदी, फिर वा बेबे नौकरी लाग गई। सोचा तो मन्ने भी न्यू था, मासूक होगा। मन्ने के बेरा या छोटी बिगड़ जाएगी उसकी नौकरी लागण में। एक बात बता, दोराणी जेठाणी दोनों मिलकर करण लाग रही थी दाऊ, तो इब सतरिया क्यों कर ले रे भाई? छोटली का क्या लागी इस नौकरी ते? भाई, वो तो वह जाणे है। मेरे पे तो इब यो काम बणदा कोनी, सारा पड़्या यो बासण न्यूने न्यूने, ना मेरे पे जूठे देखे जा, मैं तो कट्ठे करके मखा मांज दूं। न्यू है, पड़ोस में कोई लुगाई आ जे रे, कोई रिश्तेदार आ जे तो के देखे? तो या बात तू छोटली बहू ने भी तो बता सके थी। अगर कोई रिश्तेदार आ जाए, कोई गांव का आ जाए तो भूंडे लागेंगे, भांडे मांज ले। कही थी नू ली, माँ, तने नहीं सुहावे तो मांज ले, नहीं कट्ठे कर दे, मैं सांझ ने मांज लूंगी। तो सांझ लग धरे पड़े रहोगे। और वो प्रदीप कित जा रहा है? उसने न्यू कह के गया था, वो भैंस का है ना, ले जाके और टीका लगवा लिए अस्पताल में, वा चरदी कोनी, कोई डॉक्टर ने बोला, उरा ले आइए ताऊ, फ्री में लाग जाएगा। को प्रदीप कहे का रह रहे ने, प्रदीप की भी घणी नास फूल रही है। उदन की बहू नौकरी लागी है, क्या है काम का हाथ कोन लगांदा, और काम कह दी हूं ना, तो मुंह टाल दे, करांगे, करांगे, ना करदा, ना काम नाटदा। एक नौकरी, नौकरी तो पेट भर जाएगा के इनका? वा बहू किन किन का पेट भरेगी? फिर नौकरी भी तो छोटी कोनी, भर जांदा होगा। तन्ने अर मन्ने लागे है, अगला तो सर गया जणो, हमें भगवान होगे। चाले पाड़ दिए भाई। चाले के छोटे पाड़ दिए। बताओ। प्रदीप ने सोचनी चाहिए भाई, वा ड्यूटी पे बिक जे है, छोटी करवा दे किमे काम, किमे मैं करवा दूं। नौकरी तो कोन ला रहा, खेत में तो जाके, और चाहे तो अपनी बैठक में सो जाएगा, और जाके रामफल की बैठक में सो जाएगा। ले, मन्ने तो न्यू सोची थी, मैं भी नौकरी लाग गई, दो पैसे खेती बाड़ी में आवेंगे, डांगर ढोर में तो बचेंगे, सुथरा काम होगा यू। हैं? ये तो किमे और चाल रहे सै। मैं सोचू दोनों बेटा का अलग अलग प्लाट लेके सुथरे घर बन जाएंगे। एक ने तो रहने दे यो बतेरा, एक और लेके प्लाट बना देंगे। तेरी सोच काम कोनी करदी, ये तो इनकी ये सोच काम करेगी। और छोटी के तो खर्चे किमे अलग हो रहे हैं। इनकी सोच कित काम करेगी? इनकी सोच तो गिर ली धरती में। गिर ली। जब न्यू बात हो रही है तो। तन्ने लागे गिर ली, आपकी जान में तो न्यू सोचा है हम कामयाब होवांगे, हैं? इतने इतने खर्चे करने, काम ना करने, तो माणस फैले होया करे स्याणा, इनका समझ में आवे कोई नहीं। समझ में आ जाएगी, भूखे मरेंगे जी। एक नौकरी तो इतना काम नहीं चाल्या करता, जितने घमंडिये करे बैठे सै। भूखे तो के मरेंगे, भूखे तो ना लाग रहे थे जब भी कोनी मरा, देख खूडा है पल्ले। फिर आदमी ना मेहनत करनी चाहिए। खूड है ना, आप खाण ने कोन दी, खूडा में भी मेहनत करनी पड़े है, जिद्दा खाण ना आवे है। तो कह के देख ले प्रदीप ना, सीधा सिर ना आवे है। आज मिलण ते। हैं? कहूंगा, तू क्या सोचा, कहूं ना गा? अरे वो अमित न्यारा है। दो लाइन। कौन सा है, कहे कोनी लागदा। अरे और मैं तो इस कांस ते डरदी, अब का आपे कर लूं। मैं कहूंगा उस प्रदीप ने, न्यू घर का काम थोड़ी चाल्या करे, एक कमावे और एक सो के खा, हैं? कै दिन पार पड़ेगी? दो इतना तो नाश हो लेगा ढूंढ का। हो रहा है नाश। बताओ, इतना तो नाश हो लेगा। अड़े लागे रहो, हमने ठेका ले रखा इसके, ब्याह दिए, ठा दिए। आए प्रीति, ए प्रीति, आए वरण तू सुत्ती पड़ी, सारे काम पड़े, क्यूकर नींद आवे है तामने काम छोड़ के ने? तो माँ तू कर ले काम। आए जमा भी शर्म कोनी आई, तू कर ले माँ काम है, हैं? मैं के जवान हूँ, बूढ़ी हूँ, आराम तो करना चाहिए मन्ने, अर करण लाग रही है तू आराम है। फिर इस घर में तू भी तो रहवे है, मैं एकली थोड़ी रहूं हूँ। हैं? वा तो चली गई ड्यूटी पे, इब मैं सारे दिन एकली काम करी जाऊं। तो रहण का क्या मतलब है? बासण तो मैं मांज ल्याई, लतड़े पड़े हैं, वे तू धो ले। तो माँ दो दिन है, मन्ने तुम्हारे धो ही लिए थे, थारे धरे हैं वे। बेटी, न्यू स्यामी जवाब दिए कोनी सरया करे है, हैं? मेरी काम करण की उम्र कोनी, मेरी तो न्यू है भाई, थोड़ा बहुत तो सहारा लुआ दूं। सहारा कोनी, तन तो बत्ते मारने आओ है, चाहे कितनी चुगली करवा लो, ये करने आओ तन तो। हाँ, ए, मन्ने क्या की चुगली ला दी? तू कि मैं तो ज्यादा नहीं बोल रहा है, मैं बेटी बेटी कर रही हूँ। मैं तो ज्यादा बोलूं, जब और? वो बेरा मैं सुत्ती थी, तो क्यों जगाण आई थी मन्ने? अच्छा, सूती ना ठावे ना, उठ के खा लेगी, खा के सो जाएगी। यो ही काम रह गया घर में, और काम भी है? और काम से तो वा तो सवेरे पहले चल जा अपने बैग टांग के ने, सब दिन ऐसे में पड़ी रहूं। और तू क्या सोचे है कि मैं नौकरानी बन जाऊं, इस घर का धंधा मैं ही फूकूं? ए, अपना घर का काम करना, नौकरानी कोनी होंदी, बहू बेटी घर के काम करया करे हैं। अरे, एसी में वा के ठाली बैठी है, आंख्यां तो आंधी हो जाए, कागजां का काम इतना है। अरे, फिर रह गया नहीं जानिए, दिमाग खा ले हैं। अर किमे तो काम करवा के भी जावे है, थोड़ा बहुत आके भी करे है, उसकी रीस कोनी करदी तू। फिर शान करे है। हे भगवान, क्यूकर है प्रीति तू? शान करे है। एक बात का तो बेरा लग गया माँ, वा नौकरी लाग गई ना, तेरे तेवर बदल गए, तन्ने सिर्फ वा अच्छी लागे ही। वो तो तेरे बदल गए, पहली रल मिल के सही काम करया करती, हैं? अर तू उसने कहवे, नौकरी लाग रही ना, इतने रुपये ल्यावे है। फिर ल्यावे तो तेरी छाती मारे ना के म्हारी छाती में। ये मेरी छाती में? मैं के मेरे भाइयां के दे के आऊं, अपने घर में ही चल रहा सारा काम है। तेरा बस चले तेरे भाइयां ने दे आवे, वो तो बस ठीक सै, बाबू थोड़ा काम का है। मेरे भाइयां का भगवान ने सारा कुछ दे रखा है, ना तो मेरी इसी नीत है भाइयां का तो ल्याऊं और ना मेरी इसी नीत है मैं भाइयां का टिपाऊं सब किमे। हाँ, ल्या तो सके कोन तू, बेरा हो किसे के देवे और किसे के नहीं। मेरे भाइयां लग नहीं बूझे प्रीति, फालतू नहीं बोल जाएगी, सुन गया? मैं फालतू बोलूं ना, मैं फालतू बोलूं हूँ? बोले है फालतू। जो तू बोले वो तो सबकी बढ़िया, और मैं किमे बोल दूं सबकी घटिया। तेरी चालेगी बस ये। इब जब मैं तेरे माँ बाप ने कहूँ, तेरे माँ बाप ने या सिखाई थी के, ये संस्कार दिए थे के, कब पढ़ी लिखी आप लानी, बोलने की तो अकल कोनी धेले की भी। जै मैं भी नौकरी लाग जाऊं ने, चाहे मैं तने किमे कह दूं, तू मिनट में सुन, क्योंकि तने बेरा थारा पी लिया हूं मैं, कमाई करूं मैं, काम करूं हूं। तो फिर लाग जा, हटाई किसने थी? तू चाहे नू है कि इस घर ते सारे बाहर निकल जा, सिर्फ एकली रहूं मैं। हे भगवान, तो इसका मतलब है मने डरावे है, मेरी रुखाली रहवे है, हैं? मैं क्यों डराऊं थी? तू ना डरे इस राम ते भी। माँ बाप की या सोच हो है, सारे बेटा बेटी कामयाब हो जा, सुन गया? तो मेरा दिमाग तो खराब करे मत ना, सर दुखे मेरा पहले ही। तेरे में दिमाग भी है? दिमाग हो तो खराब हो, दिमाग के तो कोनी आजकल आइया मैं। तेरे में दिमाग है, तेरे में दे रखे भगवान ने सब किमे, तन्ने बेरा किस तरह बोलना, किस तरह नहीं। मैं न्यू कहूं, जब मैं बोलण लागी ना, अरे पड़ोसी इकट्ठे हो जाएंगे, ऊंची ना बोले, उठ के काम कर ले। मैं कोनी करूँ काम, एक बे हुआ चाहे 100 बे हुआ, काम तू करेगी तो तू एक करेगी। मेरी बात सुन ले, इस घर की बहू है, बहू की ढाल रह ले, बहू काम करया करे है, किमे नौकरानी कोनी ले रही तेरा बाप का तो तू वहाँ काम करेगी। कोनी, किमे ना करूँ। हैं? जा कर। ये लत्ते तार के सिर पर है, मैडम बन गई, हैं? मैडम कोनी, इस घर की बहू हूँ, नौकरानी कोनी। तू तो न्यू चाहे है कि इस तरह कत्ती आंगली पे रखूं, जो जी में आवे वो ही काम करेगी, और जिस तरह तू कहेगी उस तरह ही मैं रहूंगी। मैं कोन रहूं। ए, उन सासू वाले तो मेरे में ख्याल ले कोनी, उन सासू वाले ख्याल होंदे ना, तो तू बोल जा मेरे स्यामी, बेड पर तो बगा के मारूं तने। हैं, मैं तो फिर भी तने बेटियां की ढाल रखूं। मेरे माँ बाप ने ना मोल कोन दे राखी मैं, समझ में आई बात? ए, मैं क्या तू को हम खरीद के ल्या रहे हाँ? तो बोले किस तरह है? न्यू कह बेड पे दबा के मारूं, तेरी इतनी हिम्मत, तू मेरे मार देगी बे? तो काम ना करेगी तो तेरी आरती तारांगे, कचार कर दांगे। काम करन खातर ल्या राखी बहू। देख माँ, मेरा दुखै सर, घणी बे बे मत ना करे, चली जाओ उठते। तेरा सर दुखै है, जद ये फोन में भी ये रील बनावे है, जद तेरा सर कोन दुखदा? कोनी दुखै। मन्ने काम की कह दी, तेरा सर दुखै है। देख, मेरे पे किमे बहुत घणी बढ़िया सुन लेगी और किमे कह दूंगी, फिर तू बनाओगी भूंडा मुंह। तू चली जा उठते। और भी बाकी रह रही है सुनाण ने, बाकी रह रही के? रह रही है भी तो, बोली क्यों भी मैं? फालतू की, हैं? मैं फालतू की हूँ, तू है फालतू की तो। मैं न्यू कहूँ प्रीति, बात ना बतावे ना। ले जा। एक तो हाथ ना लावे, सुन गया? तेरे गैल तो माथा मारना ही बेकार सै, बेकार। हाँ, मारना बेकार है। ले रे जमाना, किसी बहू आई है, काम करूं, ऊपर तो डांट मारे है और मन्ने धक्का मार के काढ़े है। कोई देखता हो तो शर्म की बात सै, हैं? वो तो घर आकी जमाए। सोण लाग रहे हो, खड़े हो जाओ बे। के बिजली पड़ गई? तम सुते रहियो, इस घर का ना कति नाश हो लेगा। के हो गया इस घर में? नींद आ रही थी सुथरी सी, और सपना देखण लाग रहा था, सपना टूट्या यार मुंह कागज तो। सपना यो ही देखा होगा कि मैं इस घर ते बाहर निकल गई, मर गई मैं। अरे तू क्यों घर ते बाहर जाओगी? तू आड़े ब्याही आ रही है, भाज की थोड़ी ना आ रही है। उल्टी ये बात आपकी माँ को समझ ना आती। आपकी माँ ने मेरे दो थप्पड़ मारे हैं। माँ ने थप्पड़ मारी है? हाँ, और बहुत उल्टी उल्टी बोले थी। क्या तो बोले थी माँ? मन्ने ना बेरा इस बात का। न्यू कहवै तेरी जिठानी नौकरी लागी, तू नौकरी कोन लागी, इस घर ते लिकड़ जा। तो माँ तो इसी कोन थी, पक्का मन्ने लागा भाई भाभी ने सिखाई सै माँ। तो मैं क्या करूँगी इस घर में न्यू रह के? मैं कोन रहूँ इस घर में एक मिनट भी। तू कित जाओगी स्याणी, उल्टी उल्टी बात कोन करया करे। मैं खड़ा तेरे गेल, मैं तेरे ते दूर हूँ के, न्यू बता दे ना। ये छोटी बात है, कोई माँ ने मेरे ऊपर हाथ ठा दिया, थप्पड़ मार दिए। अरे या माँ कोनी करदी यो काम, ये भाई भाभी करवाण लाग रहे, तेरे ते समझाण तो लाग रहे हैं, वो सिखाण लाग रहे माँ ने। इतनी मेर क्यों लेण लाग रहे हो? आपने अपनी माँ गेल रहना कि मेरे गेल रहना है? अरे रहना तो तेरे गेल सै, मेरी पूरी बात समझण की तो कोशिश करे। ये भाभी रुपये कमावै सै, तो रुपये आओगे तो उसकी तो बात माननी पड़ेगी। तो जब कमाई ना करया करती, जब के घर ना चाल्या करता यो? चाल्या करता ने। तो दिक्कत तो सब में बड़ी या आ रही है। पहले भाभी का घमंड कोन्या था, अर इब आ गया घमंड। मेरी बेबे में तो कोन्या घमंड। ते बेशक जिठानी, तू इस बात ना, तेरी बेबे करवा रही हो सारा नाश, वो बेशक जिठानी हो मेरी, लेकिन है मेरी बेबे जिसी, वा तो कोनी सी, लेकिन तेरली माँ है ना, कसूता खोट आ रहा है उसके मन में। वा सिर्फ न्यू चाहवे कि सारा रुपया मैं हड़प लूं और मैं राख लूं सारा रुपया ने। तो कोनी हड़पण द्यां, रुपये लागे हैं, सारा घर पर लागे हैं। और तू मांग्या कर, तन्ने क्यां चीज की जरूरत हो जिदे, तू के काम कोनी करदी? मन्ने कोनी इस घर की जरूरत। न्यू कह तू इस घर का सारा दिन तू ही धंधा फूकेगी, मैं किमे ना करूं? क्यों भाई, मैं इस घर में एकली हूँ। फिर तन्ने कौन कह है सारा यहाँ धंधा फूका, अपना थोड़ा मोटा, मोटा मोटा काम कर ले, और करण की क्या जरूरी है? रोटी सारे खाएं इस घर में, तू एकली कोनी खांदी? उनने काम दिखेगा तो आप कर लेंगे। इसा तो सै कोनी के सवेरे 6 बजे जाओ है वा, जाओ तो लेटे है, थोड़ा बहुत तो काम करवा सका है, लेकिन नहीं, माँ उसने किमे भी ना काम करण दे। बेटी, तू न्यू कर ले, तू न्यू कर ले, अपनी तैयारी कर। के बात, मेरा किमे आप पेट लाग रहा है? इतना तो उसने भी दिखण लाग रहा है, वो बालक थोड़ी ना है। 10 बजे की ड्यूटी है उसकी, 9 बजे उठा है, शर्म लिहाज कोनी। और अगर वा चाहो तो ना काम में हाथ बटवा सके है, नीत हराम उसकी भी हो रही है। बता, ओड़ के वा पहाड़ तोड़े सै, एसी में बैठ के तो काम करना है। मन्ने ना बेरा इस बात का, जाके अपनी माँ तै पूछो, आपकी माँ के दिमाग में बेरा ना के चल रहा है। माँ के दिमाग में की तो तू सोचे ना, माँ ने तो मैं कह दूंगा, तू उसने कह लिए किमे, ठीक सै, बेबे बेबे राखी जा है, वा बेबे ना तेरे सर पर चढ़ जाएगी। देख श्याणा, और सारी बात सुहा जाएगी, लेकिन जो ये तेरी माँ ताने मारे ना, ये बर्दाश्त नहीं होंगे। ताने इसा के मार दिया तेरा ताना, न्यू तो बता। थप्पड़ मार दिए, बोल मार दिए, वही बात है ना, थप्पड़ का घा भर जाए, लेकिन बोल का घा ना भरता। उसने तो वही काम कर दिया मेरे गेले। मैं तो कहती उसने दुश्मन दिखूं हूँ। अगर मैं सारा दिन काम करे जाऊं तो बढ़िया, अगर 5 मिनट बैठ भी जाऊं तो वा घेटी में गूठा देण नै हो ही रहा है कि तू बैठी है क्यों, तन्ने के मतलब कि तू बैठे। घेटी में गूठा देण की तो बात सुनी सै, और कोई हाथ भी ठाओगा तो गेला मैं खड़्या सूं, टेंशन ना लेवे। और ज्यादा ही तू न्यू कर दियो तो मैं आज इस घर के दो हिस्से करवा दूं। हाँ, करवा दो रे फिर। के करवा दे, थोड़ा हलीमी तै काम ले। ठीक सै, आराम तै बैठ के खावां हाँ पी। या चीज भी सोच तू, फ्री का खाण लाग रही, हाँ, काम वा करण लाग रही है, उसके टुकड़ियां पर सारा घर चालण लाग रहा सै। सही कहो या बात तो। घणा ताता खायोड़ा भी अच्छा कोनी होंदा। और तो सही है, लेकिन है ना, ये जो माँ कही जाए ना, ये चीज बार बार मेरे बर्दाश्त ना होती। और बाकी मेरे एक बात तो दिमाग में आवे है, वा काम करण लाग रही है, अपने किमे वो है कोनी, क्योंकि आपने भी नौकरी ना करनी, और मैं आराम तै घर ने रहूं, तो किमे दिक्कत है कोनी, आप है ना भुला भुला कर सकां हाँ काम। तो जिस तरह तू उसने भुलाण लाग रही, तू माँ ने भी तो भुला सके है। सौ बहाने होया करे, कोई ना कोई बहाना मार दे, आज मेरा पेट दुखा, आज मेरा सिर दुखा, आज मेरे पैर दुखा है। इतना ज्ञान तन्ने भी तो है यार, इतना घर में काम भी कोनी। माँ ने भुला सुला के कह दिया कर, माँ ले थोड़ा सा तू कर दे, थोड़ा मैं करूंगी। तू भी हर टेम ना इस मोटे दिमाग तै काम ले जाए। कोई बात नहीं, ये आगी मेरे समझ। आ गई ना समझ में? न्यू ही करूंगी। हाँ, तो न्यू ए करना आगत है। हाँ, ठीक सै, वो चाचा कानी तै फोन आया था, चाचा कानी जाके आणा आपने। चाचा के कहो था? वो खेत खात का के बेरा के जिक्र करते, मैं आ जाऊं जाके। हाँ, न्यू तो वो फोन करे ही कोनी किमे काम सै जिद्दे करे है। असली टिगलखोर है वो भी यार। खेत के रपी ले आइयो, नहीं वो ताऊ ले आओगा जाके ने। वो ठीक है, मन्ने ल्याणी पड़ेंगे, नहीं वो खामखा। और किमे न किमे इनने तो कम ही बताऊंगा, उसमें भी फट्टी मारूंगा थोड़ी बहुत। अरे वो चाचा वाली छोरी आ रही है, उसने भी दे आइयो किमे 100-50 रुपये। दे आवांगे छोरी ने तो, छोरी का के, चूंकि यार छोरी का भागा तो भगवान अलग ते दे दिया करे। ठीक सै, मैं दो सूट काढ दूंगी, एक पैंट बुशर्ट काढ दूंगी, आज तो जावेगी वा, कई दिन हो गए उसने किना ने। ठीक सै, नए तो लेण की जरूरत कोन सै। और अलमारी में के संदूक में माँ पे पूछ लिए, माँ संदूक में घणे सूट पड़े सै, वो काढ के दे दिए। हाँ, ठीक सै तो। ठीक सै, जा, चाय बना लिया। मन्ने ये नींद ना चाय बनाऊं? चाय बना ले जा। ठीक सै, चाय पी के जल्दी से बेरा नहीं इस लाइट का क्या आग लाग रही है। पहले तो न्यू होया करता कि भाई फसल फासल की कटाई का टेम है, जिद कोन दिया करते। हाय पूजा, गई क्यों नहीं आज तू बेटी? माँ, मेरे सिर में दर्द हो रहा था किमे, कल काम ज्यादा था, ज्यांते मारी ने मैं आज लेट जाऊंगी। अच्छा, फिर छुट्टी मांग लेंदी, छुट्टी कोन देवेगी? ना माँ, छुट्टी ले सरे कोनी, इतना काम हो रहा है और सारा मन्ने करना था ज्यादा। तो बेटी, आसंग ना हो तो छुट्टी तो होए जा रहा है सरकारी नौकरी में, प्राइवेट में तो न्यू है भाई। अगले न्यू कह दे, आवेगी तो तनख्वाह देंगे, ना आले कट जाएगी। ना माँ, संडे की छुट्टी होने तो लाग रही, बीच ते फालतू के ले। मैं उनका रामफल और का जा रही थी। अच्छा। रामफल का छोरे की बू की भाभी भी लागी है। अच्छा। वो पुलिस में लागी है। अच्छा। हाँ, मीठा मुंह कराया, राड़ भी देण आवैगी। न्यू कहती तमने रसगुल्ले बांटे थे, म्हां भी बांटे। मैं थारे तो मैं सगार में, न्यू बोली फेर जाण पिछाण आलियां देवांगे। सगार में भी खुशी होई है म्हामने। ठीक। मानियो तो अच्छी बात है भी, हैं? ठीक है। खुशी आला का तो होएगी, चाहे पड़ोसियां के लाग जाओ, चाहे सगार में लाग जाओ, चाहे गाम में, खुशी होणी चाहिए। ठीक सै माँ, मैंने आधा काम कर दिया, थोड़ा बहुत रह रहा सै, वो प्रीति कर लेगी। प्रीति की तो के सुनाऊं तन्ने पूजा, के फिर बात तन्ने बैठक हो जाएगी। फिर किमे बात भी होई होगी। ये तो तू इसी नौकरी लागी या काम कोनी करती। क्यों? जो सा तू छोड़ के जावे ना बेटी, मैं ही करूँ हूँ। अर मैं डरदी न्यू कोनी कहंदी, ना तेरे ससुर ने, ना प्रदीप और ने। मैं घर में कहाँ से जाग जाएगी? अर प्रदीप ने तो बहाना पै जाएगा, न्यू कहेगा, ठीक काम करया करदी ना घरां, तन्ने नौकरी लाई, इब करें जा काम, मैं किसने कहूँ? माँ, या बात तो गलत सै उसकी, लेकिन तन्ने बेरा सै ने, इब लग उसमें बचपना सै, फिर तू थोड़ी समझा दिया कर ने। बेटी, मैं तो घणी ए समझाऊं, फिर उसको एक भी समझ में कोनी आवे कि मैं काम की कहूँ ना, तो सीधी न्यू कहेगी, "तू कर ले, मेरे पे कोनी बनता।" बचपना में की न्यू बोल्या करे हैं, बचपना में तो न्यू भी कह दिया करे, "माँ, मैं फेर करूंगी।" माँ, तन्ने उसकी आदत का तो बेरा ए सै। आदत का तो बेरा है बेटी, फिर वा सासरा में है, इस तरह थोड़ी नी बोल्या करे हैं। बल्कि ना उसने तो भाज भाज के काम करना चाहिए, तेरा वाला काम भी उसने करना चाहिए, ना कि वो तो आपका ही छोड़े बैठी है। कोई बात नहीं माँ, किमे तो मैं करके जाया करती। इब न्यू सै, इस घर घर का मैं कर जाया करूंगी, और डांगरां का रह गया वो तू देख लिए, नहीं उसने गेल ला लिया। आए बेटी, तू के लोह की है, हैं? तू कौन सी माटी की बनी है? तू घर का भी कर ले है, ओड़े भी कर जाके ने, आके भी कर ले है, अर कवा तो किसी नरमाई ते बात करे है। ए माँ, कोई बात नहीं, काम सै, करना तो पड़ेगा, चाहे तू करो, चाहे मैं करूँ। ए बेटी, वा तो बात सही है, हक तो उसका भी बने है काम करण का, हैं? छोटी है बैरण वा। ए माँ, समझ जाएगी। अरे बे तो गोदी नी, आंगली नी, काम करण की ये टेम है। अर के काम सै, बुहारी पोचा, लतड़े धो दिए, पो लिया, खा लिया। खेत में ले जांदे नी, घणा डांगरां का करांदे नी, ओड़े गोबर गेड़ना मैं बगा आऊं, धार काढ़ ल्यावां, गैरा यो के नाम है, प्रदीप गेड़ दे, तेरा सुसरा गेड़ दे। माँ, तू उसने ना कहा कर, तू अमित ती कह दिए, वो समझा देगा, वो घणा समझदार है उसका। अमित ती कह दिए, बेरा है, कह देगी बका दिया। आजकल यो भी तो डर लागे है। ए माँ, तू किसे ने किमे ना कह, तेरे पे जिसा बने ना वो कर लिया कर, बाकी मैं कर लूंगी। या ये बात सही लागे मन्ने तो, हैं? और के करूं? किमे कहूंगा, मुंह भुंडे होएंगे, फिर न्यू कहंदे फिरेंगे, ये मन्ने काम की कहवे सै। तेरा सुसरा तो कहवे था, एक दिन मैं भांडे मांजू थी ओड़े खड़ी, खड़िया हो गया, न्यू बोल्या, "तू बासण क्यां तै मांजे, तू तो भीगी थी ड्यूटी पे।" मैं बोली, "हाँ, और के करूं, तो पड़े थे मांजने।" बोले, "बहू के?" मैं, "बहू तो सीधे जवाब दे दे छोटी तो।" बोले, "घणा सिर पर ना बिठाओ।" मैं के सिर पर बिठाऊं थी, मखा, "ऐ मैं के उसका थम तो खोस के ले आई बासण, भाई मैं मांजूंगी।" मैं अगली सोगी बेड पे, इब सांझ लग माए भूंडे लागेंगे पड़े। हैं? ए माँ, के समझाऊं आई उसने? बाबू की तो न्यू सै, कह देगा ना थोड़ी बहुत, अर या सरना होगी। और तेरे मामा जगदीश का फोन आ रहा था। न्यू ल्या ए, तो गेड़ा कोनी मारदी। मखा भाई, कुकर मारूं गेड़ा? और बड़नी तो नौकरी लाग रही है, वो तो ड्यूटी पे बिक जा है। और छोटी की मन्ने तो कहा ही कोनी, जै न्यू कह दिया ना, भाई मैं काम करूं, तो तेरे मामा का सुभाव का तो बेरा है, न्यू कहवा, "तू काम क्यों करे? बहू का के चार घालेगी, उस पर करवा, अगर तेरे पर नहीं मानदी हो तो मैं आऊं।" वो फिर लड़ाई छिड़ जाएगा। ए माँ, तन्ने जाके आना, दो चार दिन जाया तू, मैं छुट्टी ले लूँ। तेरी छुट्टी पड़ेगी ना बेबे, फिर जाके आऊंगी। न्यू मेरे पे कोन जा जा, क्यों? घर में कहाँ से जाग जाएगी? काम इसने करना नहीं, माणस ये न्यू कहेंगे, "रोटी कोनी पोई, लत्ते कोन धोए।" फिर मेरे पापड़े ही कह देगा तेरा सुसरा, "रांड, तन्ने के गाम जाना जरूरी था।" माँ, तू एक काम कर लिए, मेरी सैटरडे संडे की तो छुट्टी होवेगी, 2 दिन की मैं फालतू ले लूंगी, और तू जा आइए। फिर जाके आऊंगी बे, मेरा भी जी उठ रहा है। और मेरी भाभी कई बारी फोन करा। और चल ठीक, के करे थी आड़े तो? मैं तो बुरच है? ना माँ, मुंह धोया था मैंने। चल ठीक है, आ जा। ठीक। यो फोन ने साफ करी जाइए आड़े। फिर पीसे ला रखे इसके। हाँ, तने तो 2-3 लाख कमा के ल्यावे महीने के, और फिर फोना पे ला दे हैं। ताना मारे के? मैं कौन सा ताना मारूं थी? नौकरी लग गई तो कदे इस बात का ताना मार दियो। मने घमंड कोनी नौकरी लागी का। घमंड कोनी तो फिर और के कहण लाग रही? फिर इस घर कानी भी ध्यान दे ले थोड़ा बहुत। तो घर में रहूं तो घर कानी ध्यान देऊं हूँ, और के ध्यान है मेरा? के चल रहा है घर में, तने बेरा भी है किमे? सब कुछ बढ़िया चल रहा है। हाँ। तू नौकरी लागी, अपना बढ़िया पीसे आवे महीना आले दिन। हाँ, खाण ने रोटी पा जा है, पहरण ने लत्ते पा जा है, और इस आदमी ने किमे सोच कोनी। यार, और क्यां की सोच होती न्यू बता। फिर किमे काम धंधा देख ले, घरां कद लग बैठा रहेगा? देख, मन्ने बतेरा हाथ पैर मार के देख लिया, अपना खेतड़ी करूँ ना, बतेरा इतना। बस उस पे मुंह धो रहा है। तो ये नौकरी ना मिलती तो धक्का तो किसका जाके बड़ू भाई? फार्म तो इतने भर के देख लिए, कोनी बैठा सो तो तेरी किस्मत में थी, बस एक जना ने मिलनी थी नौकरी, मन्ने नहीं तो तन्ने मिल गई। फिर अपना किसने बंड्या है? जो तेरा है, वो मेरा है। रहण दे, घणी बातां की सवाली ना तारे, वा माँ दुखी कर राखी तमने काम में। तू मन्ने एक बात बता। के? तेरे फार्म किसने भरवाए थे? माँ ने भरवाए थे। माँ ने भरवाए थे? तो इब दुखी कौन होगा? मैं तो नाट गया था, मैं अपना घर का काम कर। और थमने आवे के सै, माँ सै सारी हाण काम में काम होई रह सै, अर वा सै अपने सो जे सै चुबारे में चढ़ के ने, पाछे तो थोड़ा बहुत तो हक बने सै काम करवाण का। तो झाड़ू पोछा और कपड़े लत्यां का मैं करूँ के? वो तो मैं करके जाऊं सूं तड़के ही। तो करके जा तो घर रोला क्यां का रह गया? फिर कम तै कम एक आधा तो काम करवा सके है। तो अमित आली बहू रही, वा कर देगी। तू करवाओ तो वा करवावे। तो इसका मतलब मैं कहूँ के उसने जाके? तू अमित ने कह दे, कह सीधी उसने प्रीति ने जाके कह दे। तू कह दे ना अमित ने, म्हारी तो घणी माने सै वो। मैं कोन कहूँ किसे ने किमे भी, मेरी ओड़ तै कोई किमे करो। किसी बात करण लाग रहे हो आप, इस घर में बड़े हो। मैं सही, मेरे तै बड़े दो और सै, माँ रही, बाबू रहा। माँ ने तो कह के देख लिया, माँ के तो सीधी सिर ना आई, और बाबू कहंदा सुथरा कोन लागेगा। और मेरे ते किमे और कह दिया तो रे? फिर तन्ने नू कद कहूँ, तू प्रीति ने जाके कह, अमित ने तो कह सके है। अगला कह दे के बेरा। बेरा पट्टा तो है। जमा हद ले ली, ना तो किमे काम कर दे, महीना हर दिन तनख्वाह आवे है, वा बेरा नी कित लागे है कितनी, और तो भी इस घर में शांति कोन्या। देख, यो रागड़ मेरा आगे गाने की जरूरत है कोनी, मैं अपना काम करूँ हूँ, मन्ने बेरा है। काम में करता हो तो ये दिन आंदे कोनी। मेरा आगे ना एक तो यार जुबान मत चलाया कर इतनी, समझ गई? किमे कह दूं जद नू कह देगा जबान चलावे सै। और के करण लाग रही है? हक सिर की बात तो कहूंगी। तू यो हक अर सर तेरा एक ओड़ न ले जा, खड़ी हो जा आड़े तै। बस इस आदमी ने कदे कह लो। अरे तू मेरे के हाथ फिल्म आ तू है कि साबत घर में तन्ने मैं ही दिखूं के? फिर और किसने कहूं? पड़ोसियां ने जाके कह के आऊं के? मेरा हाथ में किम्मे कोनी, कह तो माँ ने कह और कह बाबू ने कह, वे आप देख लेंगे। फिर बाबू ने तू भी कह सके है, तू के घर में कोन रहंदा, तू देखदा कोनी कौन काम करे सै कौन नहीं। अरे तो मैं क्या, मैं देख लिया या बात तो, मैं उरा आया कि आज सो गया ना, बस उस बात की बड़ा हो रही है, मैं खेत में पड़्या रहूं तो थारा वो ठीक था। मन्ने कद कही है ना सो, सो जाओ, मैं भी आज घर न रही सूं। तू घर न रहेगी नहीं, आज ये पूरे मतलब वो ड्यूटी वाले रूल आड़े चलाओगी। मैं कोई रूल कोन झाड़ू, मैं सिर्फ बात बताऊं हूँ आपने। या ठीक सही, खड़ी हो ले, इतना मत बकवाया कर, सर में दर्द होने लग जा किसी का। मन्ने कोनी, मेरा बाबू गैल बात कर लियो, नू काम कोन चल रहा। जा, नहीं बात ही भी रट्टे करेंगे मेरे, खड़ी हो ले। ठीक सही, इस आदमी ने कदे कह लियो, ये बात आवे इसकी। पर डेढ़ ब्लैक की लुगाई बोल रही इतना ही। सारे पौधे सूख गए, इनमें पानी भी कोनी मिलती। माँ ते तो चढ़्या कोन जा छात पे। के करे बेबे? हाँ, ये सारे पौधे सूख गए प्रीति, पानी घालूं थी इनमें। हाँ, नू तो मैं रोज पानी घालूं, लेकिन गर्मी घणी हो ना। ठीक है वैसे। हाँ। और के कर रही थी? किमे ना, बस नीचे काम करके आई थी। अच्छा, कर लिया काम? हाँ, काम तो कर लिया, घेर का भी करके आई सारा। अच्छा प्रीति, मैं नू कहूँ थी, माँ का थोड़ा हाथ बटा दिया करे। माँ कहूँ थी, जमा ए काम कोन करवांदी। बेबे, तन्ने लागे कि मैं काम ना करती होंगी? ले, मन्ने नू कद कही सै तू काम ना करती होगी, फिर थोड़ा सा नू सै, वा बूढ़ी लुगाई सै, और कद लग हाड़ उसके साथ देवेंगे, किमे थोड़ा बहुत कर दिया करे। एक बात बता, जब तू घर में रहा करती, मैं तेरे पे काम करवाया करती? सारा दिन खुद लागी रहा करती ने। इबे भी मैं सारा काम करूँ, लेकिन वा बात है ना, माँ का दिमाग की ओर ढाल हो गया। देख प्रीति, जब तो आपां दोनों मिल बांट के सारा काम कर लिया करते, अर इब भी तू और माँ मिल बांट के कर लिया करो, और किमे तो मैं सवेरे करे जाऊं हूँ जांदी। ए बेबे, काम तो करना ही पड़ेगा, और तू काम की भड़क ना लिया कर, काम कुम तो हम आपे कर लेंगे। बेबे, इसी बात कोनी, बस वा माँ थोड़ी छोह में आ जा है, और तू करवा दे कर, कहण का मौका ही ना दे माँ ने। ए बेबे, माँ की तो आदत हो रही है, ना लिया कर तू टेंशन। ठीक सै, तू आगे तै किमे माँ कहवै ना, बोलण की टाल कर दिया कर, अपना काम में ध्यान रख्या कर। हाँ, या बात तो सही है। बेबे, एक काम था। हाँ, बोल, के काम था? 40,000 रुपये चाहिए थे। ए, या भी कोई पूछण की बात सै? काल ही तो तनख्वाह आई सै, अर मैं दे दूंगी तन्नै। हाँ, क्योंकि बेबे रोज की रोज मांगे ना जा, आच्छा सा ना लागे थोड़ा। अर तन्नै बेरा है फिर माँ का, न्यू कहेगी तू रोज की रोज रुपये मांगी जा है। तू टेंशन मत ना ले, मेरी तनख्वाह आया करेगी ना, तन्नै आए भी ने 20-30 हजार मैं अपने आप दे दिया करूंगी, तेरी कहण की जरूरत ही कोनी। ठीक सै बेबे। अर बस थोड़ा न्यू सै, तू माँ ने काम करवा दिया कर, अर फिर माँ भी कहणा छोड़ देगी। तू टेंशन ना ले, सारा काम भाज भाज अपने आप कर लूंगी। बस तू मन्नै न्यू बता दे, शाम ने देवगी कि रुपये भी देवगी? मैं तेरे खाते में गिड़वा दूंगी। खाते में नहीं बेबे, कैश चाहिए मन्नै रुपये। तो तू कैश ले लिए, मैं कढ़वा ल्याऊंगी काल सवेरे, काल जाऊंगी ना, तो आंदी कढ़वा ल्याऊंगी। अच्छा, इब तू काल जाओगी, फिर तू काल ड्यूटी पे भी जाओगी, फिर तो टेम लाग जाएगा। एक काम कर, तू तेरे ना देवर आले नंबर पे गेर दिए। ठीक सै, फिर वो कढ़वा के दे देगा तन्नै। हाँ, यूं कर लेंगे। अर मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का भी फोन आया था, उसकी भी थोड़ी तबीयत सी खराब हो रही है। अच्छा है। हाँ। न्यू के हो गया एकदम? ए तन्नै बेरा तो है, मेरी माँ कै पथरी है। फिर वो कढ़वा ले, आजकल तो घणे इलाज चल रहे हैं पथरी के। ए डर लागे है, काल ने किमे हो ना जा। किमे कोनी होवे, ऑपरेशन बढ़िया तरियां से डॉक्टर कर देंगे, अर बेरा भी कोनी पड़ता आजकल, वो दूरबीन आला ऑपरेशन करे हैं। हाँ, सही कह, दूरबीन आला चाल तो रहा है, फिर वा ए बात है बेबे, डर सा लागे है, चाहे कितना वो कर लिया। फिर वा घणी हो जाएगी अर घणा ने जगह हो जाएगी। चल कोई बात नहीं, तन्नै बताई है तो दिखावांगे। आड़े दिखा लियो भ्याणी, अच्छे अच्छे डॉक्टर सैं, इब तो पीजीआई भी स्टार्ट हो रहा है। ठीक सै बेबे, दिखा लेंगे। न्यू कर, तू कर ले आराम, मैं घाल लूँ इसमें पाणी। ठीक सै, अर इनमें ना रोज घाल दिया कर सवेरे शाम ने, जमा ए सूख गए। कोई ना, रोज घाल दूंगी। अरे मैं न्यू कहूँ थी, तेरे कपड़े मैंने प्रेस कर दिए थे। ये ठीक सै, वो तो किमे नहीं, वो तो मैं अपने आप कर लूंगी। तू बस माँ का हाथ बटा दिया कर काम में, अर रोटी राटी बस टेम सिर बना दिया कर। अच्छा, आज न्यू बता, आज तू घर ने, तो के सब्जी बनावां, के खाओगी? ये जो सै वो ही खा लूंगी मैं तो, किमे न्यारी तो खांदी कोनी। तो बता दे, कई दिन हम घर ने रही है। ए, किमे बना ले ना, आज तो मेरा कढ़ी खाण का जी करे है, वा बना ले। चल ठीक सै, तो कढ़ी बना लेंगे। चूरमा बनाऊं? बना लिए, तेरा जी करे वो ही बना ले। ठीक सै तो न्यू कर, कर ले तू आराम, जा, मैं घालूं पाणी। हाँ, सारे ठीक। अच्छा। और बुआ आण की तो थी? बुआ आण तो जा ली तो। कद? ये बात तो एक दिन होई गई। तो तन्नै फोन करके भी कोनी बताई? फोन नहीं आया माँ का। मेरे धोरे किसी का कोनी आया। अच्छा। आया होगा तो, आया कोनी होगा तो मैं करा ए माँ, मैंने देखा है, 3 दिन तक बंद पड़ा है। कल शाम में खोला था, फिर ये घंटी आ रही थी। फोन ना तो छोड़ दो, हम सारे सही हो। ठीक सां, हाँ, बढ़िया। मौसा सही है? जमा मौज में आवा है। तने बुला जब बुला, ठीक तो मौसा ठीक सही। बता दे, कुकर मारे गेरा। मौसी, मेरे बेबे ने बेरा क्यों आया? अरे पूजा, तू बता दे, के काम आया? ए माँ, कल इनका तो फोन आया था शाम ने। हाँ। इसकी कोई नौकरी नाकरी की बात कर रखी सै। 5 लाख रुपए की जरूरत है। क्या आया? अच्छा। हाँ। ले भाई, ठीक सै ले। आया है। काम के तो बढ़िया काम करा, कितनी उम्र हो गई काम में। हाँ, तेरे बाबू आगे तो अपन जिक्र किया। ए माँ, मेरे याद ही मेरे बाबू का फोन आया था, बोला, 2-4 दिन आड़ा काट के बनो ना। अब इसलिए ठीक है, मैंने सोचा इतना बाप को कोई बात नहीं, वो तो एक बेरा कट गया। और तेरे बाप को सब मैं बता दूंगी। और पीछे से कोई ना आता है, ये 4-5 लाख की बात है। मैं इकट्ठे करवा। कोई बात नहीं, राम मेरी कमी रिश्तेदार का आया। तेरे बाप को घरा नहीं हो, जो भी ब्याज भी लिया दे, रिश्तेदार ने दुख कोई बांधे। तेरे बाप को सदा का ही स्वभाव है। ए माँ, बाबू ने छेड़ा ही नहीं, बाहर इस साल तो पहला ही जाके देखता। हाँ, जी, कौन सी जो तेरा बाबू सीधे इसके तो बात करने था, इसका मुझसे कहता है। हैं, उसने तो गेट ने आते कोनी फोन में, किसी का फोन what what करके गिरवा देता। ईसा है, तेरा बाप मुझसे का स्वभाव दिखता है। रिश्तेदार आप तो जमा मेरा जीवन है। अरे भाईचारा मैं, इसे ना मुंडा बता दे लोग, फिर यो नहीं किसी की बुराई करता। ये मौसी, जिसकी आप ही सोचा करो, क्या अपने बारे में सोचा? हाँ, ये बात है। बाकी भाई, तेरा मौसा ने इज्जत कमाई है, नाम कमाया है, दुनिया में लक्खी लक्खी है। हैं? अब उनका इज्जत जाओ। बहुत अच्छी। लोग तो जड़े करें। जिसका सुथरा काम चलता हो, उसको देख तो जड़े करें। हैं? आज लग तो भाई इसी नौबत आई, किसे पर तो किसे मांगा। भगवान की दया से सारी चीजें देख मौज है। और तेरी बेबे आया बस मारो और भी मौज है। अरे, वो चाचा, छोरा, उसकी जॉब लग गई, उसका क्या है? उसके लग गया वो भी। क्या में लग गया? डॉक्टर में। वो भी? मेरा आदमी लग गया। उसका, हाँ। उसकी ड्यूटी किधर है? उसकी ड्यूटी तो रोहतक है। अच्छा, वो लगे। हाँ, मेरे चाचा का छोरा है। इसके साथ बड़ा है। बड़ा। कोई नहीं, यो भी लाग जा। यो नौकरी तो नहीं लागी है गामा में। अरे, एक गाम के अंदर 5-10, 5-10 लागे हैं। इतने मैं लाग नहीं, इतने, मैं इतने। ये छोड़ सारी बातां ना। न्यू कहूँ थी, थोड़ी तो चाय बना ले मेरे खातर, और तेरे भाई खातर दूध कर दे ताता। और उतरा वो भी मेरा निकल जा रहा है, बात कर ले उसके। माँ, तेरे खातर तो चाय बना लेंगी, यो किते नहीं दूध पी के राजी, नू कहवै है ठंडा ल्या दे मेरे खातर। बेटी, ये रंग कोनी पिया करे, ठंडे ठंडा तो मेरी बीमारी लाग गई, ये पानी का ठंडा हो जाएगा, फिर मेरा है, गर्मी कितनी लाग है। वो ठंडा वो ड्यू में होया करे, फ्रूटी में कोनी होता मसी। यो फराटी फराटी पी लो माँ, हमने कल शाम में ले आई। ए बेटी, दूध बरगी, चाय बरगी, लासी बरगी, दही बरगी रीस कोई नहीं होती। कौन पियो मौसी आजकल तो, तन्ने बेरा ही ना। देख ले, फिर है नहीं जुआ तू, हैं? म्हारा देख ले प्रदीप ने, दूध दही खा के तेरे जिसे जिसे तो उसमें तो तीन बढ़ जा। वो तो उसकी शुरू की खुराक। हाँ, शुरू की खुराक होगी। पर मन्ने लागे तू ये ठंडे ठंडे पियो तो ये चाउमीन, बर्गर, सर्गर, ये भी खाता होगा। सारा सौदा खा। माँ, इसने तो कह दिया घर की रोटी खानी चाहिए। बस उतनी तो मैंने भूखे कोनी। अरे अपना घर में देख ले, हैं? सवेरे तो डेली चूरमा बने, शाम में ऑर्डर कोले भर भर दूध के पीवे, हैं? बात और खीर बने, अरे हलवा बने जी, माँ हो जाते कि बेटा देसी खाना, देसी खाना होता है, ये खाना ना डंग पड़ंग, इससे बीमारी लाग गई, ये ना खाया कर। अरे तू नौकरी लाग जाएगा, भगवान ने चाह्या तो ओड़े भी ना खाइए, ठीक है? ठीक है, मैं चाय बना, जा तू चाय बना। अरे तू इन्हें दूध दे प्या, ना पे ठंडा। प्रीति, के करण लाग रही से? दिखता कोनी से, खाऊं। अच्छा। मैं नू कहूँ थी, मैं काम आई थी। के? वे मैं तन्ने ना हर महीने पैसे जमा कोनी करवाया करदी, तू कह्या करदी मैं खाता में जमा करूँ हूँ बेबे। पैसे? और हाँ। तेरे? कौन से रुपये की बात करे तू? किसी बात करण लाग रही है प्रीति, तेरे किमे खाया पिया याद रहे से कोनी? सब किमे याद रहे मेरे। उस दिन बात तो करी थी अपना ने ऊपर। क्यों झूठ बोले है? ये मैं तन्ने हर महीने दिया करती, 30-40। कितने दिया करती? पर तू कह्या करती, बोली, बेबे, मैं खाता में जमा कराऊं हूँ और अपना किमे भी प्लाट प्लूट लेनी होगी तो कट्ठे हो जाएंगे। तो कितनी झूठ बोले है? प्रीति, मैं झूठ कोनी बोलती बेबे, तू मजाक करण लाग रही से के? और मेरा भाई आ रहा से, उसती देने से 5 एक लाख रुपये कढवा ले अपने खाते में ते। हैं? 5 लाख? उरे 5 रुपये कोनी, अर तू 5 लाख की बात करे है। रुपये कोनी? किसी बात करण लाग रही से प्रीति? मैं तन्ने हर महीने दिया करती, और तू नू कह मेरे धोरै रुपये कोनी। मैं तो राजी हो रही थी कि पीसे इकट्ठे हो रहे हैं, मन्ने किसे ते मांगने कोनी पड़ेंगे। बुरा मान चाहे भला मान, मेरे धोरै कोई रुपया कोनी, और ना ही तन्ने मेरे तै कोई रुपया दिया। ए प्रीति, तू किसी बात करे है? मैं सही बात करण लागी, बार बार एक बात ने क्यों बुलवाण लागी मेरे पे? तू इतनी कुकर बदल सके है प्रीति? बदलू तो जब की ना, जब तन्ने मेरे तै रुपये दिए हो, और तन्ने थोड़े बहुत दिए हैं, वे घर खर्च में लाग गए, मन्ने कौन से खा लिए? ए किसा घर खर्चा? उसके तो मैं न्यारे दिया करती, और तू तो मेरे तै न्यारे लिया करती 30-40 हजार रुपये, नू कह्या करती बैंक में जमा करवाऊंगी। कित गए बे? सही है, तेरा काम बढ़िया है, के बेरा किसने दियाई होगी, आकर मेरे ऊपर नाम लगाण लाग रही है। प्रीति। तू जितने मन्ने रुपये दिया करती ना, उससे डबल खर्चा होया करता है। तू रहण दे, आदमी देखे तेरे ते तले तले, कितने के रंग बदलेगी। हाँ, मैं रंग बदलू हूँ। और ये झूठे साचे आलम ना मेरे पे नहीं लगाओगी, बता दी तेरे ते बात। झूठे आलम तो मैं जद लाऊंगी ना, जद मन्ने किमे कह्या हो तेरे ती। वाए बात है, तेरे गेल माथा मारना, सारा दिन खराब करना। माथा मारण की के बात आगी बेबे, जो बात साची सै वा तो कहूंगी। कोई भी बात साची कोनी इसमें ते। तन्ने मेरे ते दिए होंगे 10-5 हजार रुपये और वे लागे घर खर्च में। मन्ने कौन से खा लिए? 10-5 तै तो तू सारया भी कोन करदी, तन्नै चाहिए थे 40-40 हजार रुपये। और तू तो मन्नै घणे दे के भूल रही है। और जो झूठे झूठे आलम लगावै ना, किसी और पे लगाइए, उरे ना चाले तेरी ये। मैं झूठे कोन लाऊं प्रीति, इब भी सच्चाई बोल दे अपने मुंह तै। वाए बात है ना, तू कमाण तो के लागी, सबने मोल लेवैगी, दिखे तेरे लक्षण। बस तन्नै किमे कही कोन्या, जब ए तो तू सिर पे बैठ गई मेरे। कहण नै तू के कहोगी? बोल के देख, तन्नै बताऊं मैं। बस ये सुनने बाकी थे। दो बात बोलेगी, चार बोलूंगी। यो ही सिखा रख्या तेरे माँ बाप नै, और तेरे तै किमे कोन सिखा रख्या। हाँ, तेरे माँ बाप ने तो बहुत बढ़िया सिखा रखा है कि किसे पे जाकर झूठे आलम लगा दो। मेरे माँ बाबू ने तो मेरे तै बढ़िया शिक्षा दे रखी है। जब लगे तू आड़ै इस घर में डट रही सै। हाँ, दिखे हैं तेरे लक्षण, बहुत बढ़िया है। ठीक सै, काम कर ले अपना, दिमाग खाण लाग रही। 2 रुपये तो के कमाण लागी, सब नै बाढ़ै मुंह में घालै है। प्रीति, तेरे मुंह तै ये बात अच्छी कोन लागै। ए बेबे, तू दिमाग तो खराब करै मत ना, बोली जा किस गेल बोलेगी, मैं चाली। देख के हद आगी इस लुगाई नै, पीसे देंदी देंदी, अर इब भी न्यू कहवै है, कद दिए थे मेरे तै रुपये। माँ। हाँ। माँ, हमने न्यारे कर दे तू। न्यारे कर दे? हाँ, बतेरे दिन रह लिए, इब म्हारे तै कोन रह्या जांदा, इब तो पाणी सिर तै ऊपर जा लिया माँ। इसा के हो गया, तू न्यू कुकर बोलण लाग रहा है एकदम, हैं? हैं? माँ, सही बोलण लाग रहा हूँ, जिस घर में म्हारे ऊपर झूठे इल्जाम लगाण लाग रही, कुकर रह सकां हम? किसने इल्जाम लगा दिया? मेरी भाभी पूजा ने लगा दिया। इसी तो कोनी भाई। माँ, वा इसी ए है, इल्जाम बेरा के लगाया है? न्यू कह, तम म्हारे 5 लाख रुपये खा गए, बता कौन सा दिन दिए थे? फिर दिए होंगे जब ये कहंदी होगी, मेरे तै कोन कहंदी। एक बात बता माँ, इस घर में जब 2000 रुपये भी आवैं, जब भी तन्नै बेरा हो, 5 लाख तो बहुत बड़ी कीमत हो है, तन्नै बेरा कोन पाटै? मन्नै सारी बातां का बेरा है। कड़ै पीसे जाया करते, कड़ै पीसे जमा होया करते, कितने घर में खर्चे होया करते, कितने बरते जाया करते। तो सारे रुपये तेरे धोरै रह्या करते रहे, तेरे धोरै हिसाब था उनका। हाँ, मेरे धोरै हिसाब था, मेरे धोरै तो जितने दिया करती ना उतने का हिसाब था, फालतू का हिसाब तो बताए के रोला है बे। माँ, हर महीने रुपये लिया करदी 30-40 हजार, न्यू बोली बेबे मैं कट्ठे करूँ हूँ। भाभी, क्यों झूठ बोलण लाग रही है? पहली बात, मेरी बात पूरी कर लेण दे। हाँ। बीच में बोलण लाग जाएगा। न्यू बोली भेळे करूँ हूँ, अपणे काम आवैंगे, काल नै प्लाट प्लूट लेवांगे जब। अच्छा। अर आज जमा मुंह पर नाटगी, न्यू बोली ना किसे पीसे, मेरे तै कद दिए थे। अर वे 10-15 हजार दिया करदी, वे घर खर्चा में लाग जांदे। फिर? माँ, इसनै न्यू पूछ, घर खर्चा खातर या कद सामान लेके आई सै? पूजा। मैं तो कोन ल्याई सामान, लेकिन माँ तो सारे रुपये दे राखे हैं। एक तो झूठे इल्जाम मत लगाओ मेरे पे। ए प्रीति, एक बारी चुप हो जा, तेरी भी सुणूंगी। तो माँ इसकी सुणी जा तू। तेरी भी सुणूंगी पूजा, मैं तन्नै के कहा करदी, हैं? तू इतने पीसे ना देवै इसनै, आज फलाणी चीज ल्याऊं, आज ढिकड़ी चीज ल्याऊं, तेरे कह्या तै, हैं? तू के बोली, माँ कोई बात कोनी, अर मैं ठीक कहा करदी, यो दुराणी जिठाणियां का हेज रहवै कोनी गा, पीसे तो बड़े बड़े के घर पाड़ दे हैं। माँ, मैं न्यू ए सोच्या करती, मेरी छोटी बेबे सै, लेकिन इसने तो छोटी बेबे करती करती सिर पे बैठ गई मेरे। बेटी, पीसा रिश्तेदारी में, भाईचारा में दे दे ना, तो मुंह भूंडे होया करे हैं। अरे, तेरे कितनी दुराणी। माँ, 10-20 हजार तो दिए होंगे, और अगर इसने रुपये देने तो मैं भी तो था, मेरा मुंह माथा क्यों कोन फूक्या तन्नै, बताइए। तो तेरे अकाउंट में गेरे थे, ठीक सै ना, 40 हजार रुपये। अमित, घणी मेर ना लेवै, झूठे सिर कोए को लगावै। माँ बस इसकी मेर लेगी, अपनी ना सुणे। या अच्छी लागै माँ नै, 2 रुपये कमावै। बात अच्छी की कोनी, बात हक की है। हक की कोनी बात। अच्छे मन्नै तो भी लागो। कोन लागते वो अच्छे? ना तो तू काम करती। सही। आज कहूँ। किमे ना करती मैं तो। तन्नै तो सब किमे या करे इस घर में, सब किमे। माँ। इसकी तो तू जुत्ती की रीस भी कोन कर। ठीक सै माँ, क्यां ना करनी हम रीस? हम इस घर तै लिकड़ ही जावांगे, फिर हो लिए राजी। हाँ। क्या ना, मन्नै बोल लेण दे ना। माँ, गलती तेरी कोनी, या पीसे कमावै अर हम पीसे कोन कमांदे। पीसे? ठीक सै ना, मेन तो पीसा आ रहा इस घर में बीच में। ए माँ, तू इस तै न्यू पूछ ले ना, काम पे कद गया था? 3 साल हो गया, अड़ै ठाली बैठते खांदे नै। और कोई काम कोनी होता के घर में? खेत का काम तो हो रहा है। खेत का तेरा भाई करे सै, अर यो कल्ला जाया रहा सै। मन्नै तो कदे ना देख्या तू खेत में कमांदा। पूछिए इस पे, पूछिए गेला कौन जा है? अरे तो रोला के है? रोला के कर, संभाल ले भाई, भाभी ने देख, 5 लाख का झूठा इल्जाम लगाण लाग रही म्हारे ऊपर। बात 5 लाख की कोनी, 5 लाख तो सिर्फ मन्नै मांगे सै, अर इसका जा रहे सै। देख ले, और फालतू और बताण लाग। 5 तै ऊपर हो गए, पहले 2 लाख का थी, 2 तै 5 हो गए, 5 तै 10 हो जाएंगे। चल, एक काम कर ले, दूध का दूध, पानी का पानी आड़ै हो जाएगा, इसका अकाउंट चेक करवा ले। हाँ। मेरा कोई अकाउंट ही कोनी। अच्छा। ले सै देख। फिर और थारे घर के अकाउंट में गेरया करदी के? मेरे घर के अकाउंट में क्यों गया? इसे कोनी म्हारे घर के, थारे की ढाल। भाई, इसका खाता चेक करवा। एक खाता, अर या ट्रांजैक्शन रही। यो कोनी, वा या कॉपी दिखाया करदी, वो देख, इसका वो अलमारी में पड़ी सै, वा कॉपी। इसने बोल लिया झूठ, और किमे कोनी आवे इसने, बस इसने आवे मन पड़वाने। ए, तन्नै क्यां के रुपये दे दिए? स्याणा, आए महीने मेरी सैलरी आया करदी ना, उसमें तो 40-50 हजार मैं इसने दिया करती। अर नू कहा करती, इकट्ठे करूं सूं बेबे, आगे अपने काम आवैंगे। हाँ। अरे, एक बात बताओ, इसकी 40-50 हजार रुपए सैलरी आया करती, वो आपां ने दे दिया करती, खुद के राखा करती आ? 70 हजार आया करती, ठीक सै। इतनी झूठ बोल रहा है, इतनी झूठ, इस बरगा तो सै कोनी कोई। या चाहवे नू है कि इस घर ते बाहर लिकड़ जावां और या इस घर में ऐश करे। मैं झूठ बोलूं सूं तो बा कापी ले जा जाके। तू जान है, तेरी मानूंगी मैं। मैं न्यू कहूँ, चुप हो जाओ, सच्चाई का मन्ने भी बेरा है, पीसे हैं तेरे में। कर ले रे बात है। हैं? माँ, के अच्छा, तो इस बहू ने कह दे भाई, राजी सलाह ते पीसे काढ के दे देगी। पीसे सै कोनी माँ, गलत करण लाग रही है तू। दोनों बहुआं के बीच में क्यों भेदभाव करण लाग रही है? मन्ने नू बता दे, माँ झूठ बोल रहा है अर या झूठ बोल रहा है? हाँ। हैं? या सच्ची है। ना भाई, यार, तू झूठ बोला, तम सारे सच बोलो हो। तू झूठ कोनी बोले, अपना है। तन्ने पीसे लिए थे? कोनी लिए भाई। तन्ने कोनी लिए ना? हाँ। किस्त दिए थे? इसके खाते में गिरवाए थे। तो भाई, तू उसने पूछता क्यां कोनी मन्ने? तो भाई, मन्ने पूछी, एक बात बता यार, रपिये देवे है मेरी भाभी, तो मेरे पे पूछण का हक सै ना? 40 हजार गेरूं, 50 हजार गेरूं, क्या ना चाहिए, के बात है? पूछा ही कोनी, नू उठा के गेर देगी। या तो पूछण भी दे मना करे। आपस में के बात होगी? हवाई बात है। जेठानी थोड़ी ना बन के रहो, सारा रोला, बन के रहोगे जदे घर चल लगा। सारा रोला इस माँ ने करवा रखा है। नू अपने इस मकान के हक करवा लो, अपन न्यारे हो जावांगे। कर दो भाई। हाँ, यो माँ ने रोला करवा रखा है। हाँ, तन्ने करवा रखा सबकी भी हो। यार, माँ ने के रोला करवा दिया? और के? इतनी बोलण लाग रही तू, अरे तो न्यारी माँ के दे दोगे किलो गुट्ठा? कर लिए तने। मन्ने तो घणे रुपये इकट्ठे कर लिए, इब ले लिए तू रुपये। साची तो है। बड़े बड़े रे तो बड़े आप अच्छा भूंडे सब ने लागण लाग जा है। हे ठीक सै माँ, तेरा बस इसमें मन है तो इसने राख लिए, हम हो जावांगे न्यारे, रह लेंगे दूसरे घर में। ठीक सै, कर दे इनने न्यारे। तू तो चाहवे नू है कि न्यारे हो जावे, तो ये हो जावांगे हमें। भाई। कह दो। हो जाओ न्यारे। फायदा कोनी। भाई मानना के, देख के राजी हो रही भीतर भीतर, बार बार गुस्सा है, मुकर रही, के दीवे चसगे इसके। अरे अपन बेरा सारा नाश ए घर में या करवा रही है। अच्छा। कही तू न्यारा हो जाओ। इब सदा सदी बैठे कोनी खुआवे, न्यारे हो जाओ, न्यारे हो गए, आज हो गए। हो जाएंगे। इस घर में हम भी ना रवां एक मिनट भी, और देख लेंगे, कमावांगे और खावांगे। माँ, इनका सर पर जो भूत चढ़ रहा है ना, वो थोड़े दिन में उतरे भी गा, जब आपे समझ में आ जाएगी इनका। भाई, भूत म्हारे सर पर कोनी, तेरे सर पर चढ़ रहा है वो इस लुगाई का। प्रदीप है। ये जो चाह है ना तेरा मन में न्यारा होने का, अरे। न्यारा होए बाद में बेरा पाटेगा। ए छोरे। खर्चे के हो है। ए बड़सर है, तन्ने भी कहा करदी, घर का तू बड्डा स्याणा है, हैं? तू भी किमे काम धंधा करदा ना, तो आज ये दिन कोनी देखणे पड़े रे। तन्ने भी बस नहीं हो गया, बहू नौकरी लागी, और तू भी क्या ना काम धंधा करे, घरां काचे काटे। काट राखे काचे, म्हारा सामान बांट दो सारा, मुद्दे की बात पाओ। ठीक सै भाई, तन्ने जो लेना है, वो छांट ले सारा। हाँ, छांट ले। सामान पड़ा है इनका सै के। ए, तेरे बाप का तो ले इतना, वो लेके वो जाने चुबारा में। मेरे बाप ने इतना सामान दे रखा है। हाँ, बस तेरा बाप हमने कोनी चाहिए, म्हारा हम देंदे कोनी। सारे भांडे लेके जाऊंगा, तेरा राजी हो, छोड़ जाएगी उरे। ए, के हमें काचा खावांगे, के हाथ पर धर के खावांगे, तू ले जा, जा। ए माँ, इसने जो लेना सै दे दे, आपां और ले आवांगे। बस। ठीक सै, ले आइयो, आजा। देखी नहीं इनकी मरोड़। देखा? चार भी इकट्ठे के कर लिए, सर पे नाचेगी। मैं नू कहूं पूजा, गलती तेरी है, ये बोले ना तू। ए माँ, मेरे पे होगी गलती, इब कित जाऊं मैं? मैं तो विश्वास इतना करया करदी। अरे हो रहा जाना तू। कोई बात कोनी, माणस की नीत सीधी होनी चाहिए। पीसा तो हाथ का मैल है, आनी जानी चीज है, हैं? और वो समझेटा है ना, तू डरे ना। या नाटी तो के बात है, पीसे और कड़ ते ल्या के देगा तेरा बाबू, पीसे जरूर देवांगे, लाग जाएगा वो। अर आ जाओ।